कर बैठी सज्जना भरोसा तेरे प्यार ते। कर बैठी सज्जना भरोसा तेरे प्यार ते। रोल बैठी दिल वे मैं तेरे एतबार पे। रोल बैठी दिल वे मैं तेरे एतबार पे। जे तू अखियां दे, जे तू अखियां दे, जे तू अखियां दे सामने नी रहना ते शामा साडा दिल मोड़ दे। जे तू अखियां दे सामने नी रहना ते शामा साडा दिल मोड़ दे। पक्ख रहना प्यार दा नी चंगा दस्तूर ऐ। पक्ख रहना प्यार दा नी चंगा दस्तूर ऐ। सज्जना जुदाई नी सानू मंजूर ऐ। सज्जना जुदाई नी सानू मंजूर ऐ। जे तू अखियां दे, जे तू अखियां दे सामने नी रहना ते शामा साडा दिल मोड़ दे। मैं जानक चीज बेगानी नू क्यों अपनी चीज बना बैठी। मैं जानक चीज बेगानी नू क्यों अपनी चीज बना बैठी। दे के तैनू बेदर्दा क्यों उम्र दी चिंता ला बैठी। दे के तैनू बेदर्दा क्यों उम्र दी चिंता ला बैठी। दे के तैनू बेदर्दा क्यों उम्र दी चिंता ला बैठी। जे तू अखियां दे, जे तू अखियां दे, जे तू अखियां दे सामने नी रहना ते शामा साडा दिल मोड़ दे। जे तू अखियां दे सामने नी रहना ते शामा साडा दिल मोड़ दे। बोल भागवत महापुराण की जय, सुखदेव जी महाराज की जय। एह्दे बाद परमात्मा पुनः रास विच आई जंदे। सुखदेव आखदे, परीक्षित, कामदेव आंदे। भगवान ने कामदेव गी पुट्ठे लड़काया कि कामदेव, तेरा इत्थै कोई कम्म नहीं ऐ, क्योंकि एह् जेह्ड़ी में रास करा दा हां, एह् काम दी विजय वास्तै गै रास रक्खी दी ऐ, और इत्थै तेरा कोई कम्म नहीं ऐ। कामदेव गी पुट्ठे लड़काइयै रक्खी ओड़ेआ। एह्दे बाद साक्षात त्रिलोकी नाथ शंकर भगवान पार्वती मैया कन्नै उस रास बिच आई जंदे। 6 म्हीने एह् रास चली, ओह्दे कोला अग्गें कथा महाराज जी दे श्रीमुख बिच दा सुनने आं। बोल भागवत महापुराण की जय, सुखदेव जी महाराज की जय। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वती नमः। श्री परमात्मने नमः। श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहः कातर आजुहाव। पुत्रेति तन्मयतया तरवो विनिन्दुस्तं सर्वभूतहृदये मुनिमानतोऽस्मि। ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहम्। तीर्थास्पदं शिवविरञ्चिनु तं शरण्यम्। भृत्यार्तिहं प्रणतपालभवादिपोतम्। वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वंशी विभूषित करान् नवनीरदाभान्। पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठान्। पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रान्। कृष्णात् परं किमपि तत्त्वहं न जाने। नमोऽस्त्वन्ताय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षि शिरोर्बाह्वे। सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिम्। यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरम्। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। जय जय श्री राधारमण। जय जय नवल किशोर। जय गोपी चित चोर प्रभु। जय जय माखन चोर। जय जय माखन चोर। बोलिए भागवत महापुराण की, सर्व संतों की जय, सत्य सनातन धर्म की, महाशक्ति चंपा शास्त्री जी महाराज की जय। जय श्री राधे। राधे जय जय श्री राधे श्याम। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर कारण करुणा वरुणालय भक्त वंछित कल्पतरुः श्री सच्चिदानंद पारब्रह्म परमेश्वर की ये वाङ्मय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण। पंडाल में यहाँ उपस्थित समस्त प्रभु प्रेमी जन, मातृशक्ति, भगिनी शक्ति, पीछे बैठी हुई पितृशक्ति, मंच पर आसीन संगीत वृंद, आचार्य वृंद एवं लाउड स्पीकर के माध्यम से और यूट्यूब के माध्यम से यहाँ तक इस कथा का संदेश जा रहा है। सबको जय श्री कृष्णा, जय श्री राम। सिया राम मैं सब जग जानी, करूँ प्रणाम जोरि जुग पानी। सबका इस भाव से वंदन करते हुए भागवत के इस साप्ताहिक पवित्र अनुष्ठान के आज छठे दिवस में हम सब प्रवेश कर चुके हैं। अभी आप बड़े प्रेम से रास पंचाध्यायी का प्रसंग श्रवण कर रहे थे। गोपियों के संग में भगवान ने रास क्रीड़ा की। ये जो गोपियां हैं, जब से इन्होंने भगवान को देखा था, जब से देखा है, तब से इनका मन कहीं टिकता नहीं है, कहीं मन लगता नहीं। हेमंत ऋतु में, माघ के महीने में इतनी सर्दी होती है और सुबह 4 बजे उठ करके ये जमुना स्नान करने के लिए जाती थी गोपियां। और फिर जमुना स्नान करके माता कात्यायनी के मंदिर में पूजन करती हैं। और पूजन में क्या डिमांड रखती हैं, क्या मांगती हैं? ये सिर्फ और सिर्फ कृष्ण को ही मांगती हैं। गोपियां कहती हैं, हे माँ, कात्यायनि महामाये महायोगिनि अधीश्वरि, नंद गोप गौरी सुतं पति मे कुरुते नमः। हे माँ कात्यायनी, जो नंद का कुमार, यशोदा का जो लाल है, वो हमें पति रूप में प्राप्त हो। एक कृष्ण को लाखों गोपियों ने मांगा, हमें वो पति रूप में प्राप्त हो। माता कात्यायनी इतनी दयालु है, इतनी दयालु है कि जिस जिस गोपी ने कात्यायनी माता से प्रार्थना की, कृष्ण भगवान को पति रूप में मांगा, माँ ने सबको आशीर्वाद दे दिया, जाओ देवियों, आपको कृष्ण पति रूप में प्राप्त होगा। अब एक कृष्ण, हजारों लाखों गोपियां, सबको वरदान दे दिया, इतनी दयालु है माँ। ये कात्यायनी ही पार्वती है और उस माँ के एक रूप नहीं, अनेक रूप है। ये जो नवदुर्गा की पूजा चल रही है नवरात्रों में, ये भी उसी कात्यायनी का ही रूप है। एक ही देवी के अनेक रूप हैं। सर्वस्वरूपे सर्वशे सर्वशक्ति समन्विते, भयव्यत्राहिनी नो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ये जितना भी स्वरूप है, सब देवी का ही स्वरूप है। तो कात्यायनी उन्हीं देवियों में से एक उनका स्वरूप है। जो भी नवयुवती इस मंत्र का पाठ करती है तो उसको इच्छानुसार वर की प्राप्ति होती है। जिस कुड़ी दा ब्याह नहीं होआ दा होऐ, मंगल अर्चना पा दा होऐ, या अपनी मन दे अनुकूल कोई रिश्ता नहीं आवा दा, जां कुतै टिबड़े दा मिलान नहीं होंदा, तो उसी इस मंत्र गी जपना चाहिदा, जेह्ड़ा गोपियें जपेआ। सुनिश्चित। जरूर उसी वर दी प्राप्ति होग, जैसा ओह् चांह्दी होग। मंत्र विच इन्नी शक्ति ऐ। गोपियें एही मंत्र जपेआ और उ'नेंगी परमात्मा दी प्राप्ति होई ते फिर भगवान ने उं'दे कन्नै रास रचाई। रास विच गोपियें दी पैह्ले परीक्षा लैती कि एह् केह्ड़ी भावना लेई आई दियां न, पर गोपियें दा एह् विशुद्ध प्रेम ऐ, एह्दे विच कोई स्वार्थ नहीं ऐ। साढ़ा जेह्ड़ा संसारिक लोकें दा प्रेम ऐ ना, एह्दे विच स्वार्थ होंदा। वासना होंदी। इस करी गोपियें दा और प्रेम जेह्ड़ा गोपियें दा, एह् विशुद्ध प्रेम ऐ, एह्दे विच कोई तनिक स्वार्थ नहीं, सिर्फ और सिर्फ प्रेम ऐ। प्रेम विच अगर स्वार्थ नहीं होऐ ते ओह् प्रेम भक्ति बनी जंदी। लेकिन जिसलै विच स्वार्थ आई जा, फिर गड़बड़ी होई जंदी। गोपियें दा स्वार्थ कोई नहीं, सिर्फ और सिर्फ भगवान कन्नै प्रेम करदियां न। भगवान ने उंदी परीक्षा लैती, फिर उंदे कन्नै रास रचाई। कामदेव गी मूंह दे उप्पर तमाचे बज्जे। हजारें गोपियें बिच भगवान कृष्ण रास रचांदे होई फिर भी ब्रह्मचारी, उंदा ब्रह्मचार्य खंडित नहीं होया। काम विजय प्रख्यापनार्थम स्वयं रासलीला। बड़ी सुंदर तुस सुना दे हे रासलीला। इस रासलीला विच स्वयं देवाधिदेव शंकर भगवान भी अपनी सुध बुध खोई बैठे। ऐसा नृत्य कीता, गे हे गोपी बनियै, जूड़ा शूड़ा करियै, फुल्ल फल लाइयै, साड़ी पाइयै, मेकअप करियै, पर कृष्ण ऐसी बंसी बजाई कि सुध बुध भुल्ली गेई। शंकर भगवान गी साड़ी खु'ल्ली गेई, जूड़ा खु'ल्ली गेआ, और लक्खें गोपियें दे बिच्चा शंकर भगवान गोप प्रगट होई गे। बोलिए शंकर भगवान की। भगवान कृष्ण दी लीला जेह्ड़ी ना, थोड़ी टेढ़ी ऐ, समझदे थोड़ा समय लगी जंदा, पर इक बारी समझ आई जा तो कृष्ण जैसा पूर्ण ब्रह्म कोई दूसरा हो ही नहीं सकता है। इसलिए कृष्ण भगवान पूर्ण ब्रह्म है। हजारें गोपियें च रासा रचांदे होए भी उंदे मन पर कोई असर नहीं, कोई प्रभाव नहीं। गोपियां उ'नेंगी कांत मनदियां न, पति मनदियां न। परीक्षित आखदे, "गुरु जी, एह् ते अपराध होया ना, गोपियां कृष्ण गी पति मनदियां।" शुकदेव मुनि आखदे, "राजन, वास्तव च है ते ओही पति ऐ, सारे संसार दा, पूरे जगत दा पति ऐ ओह्।" पति कुसी आखदे? जेह्ड़ा पालन करे। ओह् कैह्दा पति ऐ? बोले, आत्मा दा पति ऐ। शरीर दी कोई पत्नी होई सकदी, शरीर दा कोई पति होई सकदा ऐ, लेकिन आत्मा दा पति सिर्फ और सिर्फ परमात्मा ऐ। दूसरा कोई आत्मा दा पति नहीं, आत्मा पर कोई अधिकार नहीं। शरीर दी धी, शरीर दा पुत्र, शरीर दी पत्नी, शरीर दा पति, शरीर दा भ्रा, शरीर दा ताया चाचा, लेकिन आत्मा दा इक्को संबंध ऐ उस परमात्मा कन्नै। एह् आत्मा उस परमात्मा दा अंश ऐ, एह्दा होर कुसै कन्नै संबंध नेईं। इस आत्मा दा एकमात्र वही पति ऐ। आरती विच बोलने ना, इक लाइन बोलने आं, "तुम हो एक अगोचर सबके प्राणपति।" ओह् खाली गोपियें दा पति नेईं, मेरा बी ओह् पति ऐ, थुआड़ा बी ओह् पति ऐ, जेह्ड़े पिच्छे बैठे दे उं'दा बी पति ऐ। शरीर दे माध्यम कन्नै कोई स्त्री और पुरुष होई सकदा ऐ, लेकिन आत्मा दा स्वरूप सारें दा इक जैसा है और पूरे जगत का पति ही भगवान है। हर इक दा ओह् पति। जेह्दा कोई पति नेईं इस दुनिया च, जां जेह्दी कोई पत्नी नेईं, ओह्दा बी ओह् पति ऐ। इ'यां इक गल्ल सनांदे हे शास्त्री महाराज, ओह् आखदे कुसै कुड़ी दा ब्याह् होआ, ते जिसलै ब्याह् होआ ते हून नमां-नमां ब्याह् होआ, हाली ओह्दी हत्थै दी मैंह्दी उतरी दी नेईं ही, चूड़ा पाए दा हा उन्नै, मसां कोई 5-7 दिन होए होने ब्याह् होए दे, ते कुड़ी ने अपने बाल धोते ते कोठे उप्पर चढ़ियै सकान लगी बाल। बड़ी खूबसूरत ही। गली बिच कोई बाबा जा दा हा साधु, उ'नें जिसलै उप्पर दिक्खेआ ते बड़ा शैल गोरा चिट्टा रंग, बड़े सुंदर नैन नक्श, लाल लाल सूट पाए दा, हत्थें मैंह्दी लग्गी दी, चूड़ा पेदा, बाल खु'ल्ले दे। जि'यां साधु ने उप्पर दिक्खेआ ते उप्परा उ'न्नै बी साधुऐ गी दिक्खेआ। हून साधु खलार होआ दा, खलार, खल्लर पवा दा। ओम, ओम। महात्मा ने दिक्खेआ, एह् इन्नी खूबसूरत कु'न होई सकदी ऐ? कुतै प्हाड़ें आह्ली माता ते नेईं, वैष्णो माता ते नेईं, मिगी दर्शन देने लेई कोठे पर चढ़ी दी होऐ। हून अपना अपना भाव ऐ। महात्मा ने उसी गली च खड़ोते दे गै उसी राम सत करी ओड़ेआ, प्रणाम करी ओड़ेआ। उसी पता नहीं केह् बझोआ, उन्नै अपने घर आह्ले गी बाज मारी, "आओ जी सुनियो।" हून नमां नमां ब्याह होए दा, ओह् बी बेचारा गेआ, होम मिनिस्टर दा संदेश आया, कोठे पर चढ़ियै गेआ। "केह् गल्ल?" आखन लगी, "गल्ल केह्, जेह्ड़ा बाबा ऐ ना गली च खड़ोते दा, एह्दी नजर कोई ठीक नहीं ऐ, एह् किश मिगी गलत इशारे करा दा।" हून उन्नै अपने घर आह्ले गी सनाया, घर आह्ले ने थल्लै उतरेआ पौड़ियें दे ते डांग पकड़ी, बाबे गी लम्मा पाई लेआ, कुट्टी कुट्टियै, कुट्टी कुट्टियै। बाबा आखेआ, "मेरी गलती केह् ऐ?" उन्नै आखेआ, "गलती तेरी एह् ऐ कि तूं मेरी घर आह्ली छेड़ेआ, तेरी दृष्टि च दोश ऐ।" बाबा आखला, "मेरा कोई कसूर नहीं, मैं गलत नहीं आं।" पर ओह्दी सुनै कोई नहीं। हून कुट्ट कट्ट लाइयै ते ओह्दे घर आह्ला कोठे उप्पर चढ़न लगा कि मैं जाइयै घर आह्ली गी सनां कि बाबे गी लम्मा पाई आया, मैं शैल कुट्ट लाई। ओह् जि'यां पौड़ियां चढ़ा दा हा, लास्ट पौड़ी उप्परा पैर स्लिप होया ते गड़गड़ करदा थल्लै लग्गी होनी सिरै गी, प्राण निकली गे। हून घर आह्ली बेचारी, उन्नै पानी पूनी त्रौंकेआ, पलाया, पर ओह् ते रेह् दा गै निं, ओह्दे आह्ला राम नाम सत्त होई गेआ। जनानी ने रौला पाई ओड़ेआ, सारा पिंड कट्ठा होई गेआ। उ'नें आखेआ, "केह् गल्ल होई?" आखन लगे, "एह् जेह्ड़ा महात्मा ना, इन्नै मेरे घर आह्ले गी किश करी ओड़ेआ ते मेरे घर आह्ला मरी गेआ।" हून ग्रां दे लोक कट्ठे होए, उ'नें पुच्छेआ, "भाई, तू केह् कीता?" आखन लगे, "मैं कक्ख नहीं कीता, मैं ते अपने जा दा हा रस्तै रस्तै। इक कुड़ी कोठे पर चढ़ी दी ही, अपने बाल सुका दी ही, तो मेरे मन च आया कि ऐसा नहीं होऐ कि कोई एह् प्हाड़े आह्ली माता होऐ, एह्दा खूबसूरत चेहरा दिक्खियै, हत्थें च मैंह्दी और चूड़ा दिक्खियै, खु'ल्ले बाल दिक्खियै, मैं देवी दा स्वरूप समझियै इसी राम सत कीता। पर एह्दे मनै च पता नहीं केह् आया और इन्नै अपने खसमै गी सनाया। एह्दे खसमै ने मिगी कुट्ट लाई। ते भाई, जे एह्दा खसम ऐ, इन्नै संदूर पाए दा ऐ अपने घर आह्ले दी खातर, अपने खसमै दी खातर, ते मैं कोई रंडा मरुंडा थोड़े आं, मेरा बी खसम कसाई ऐ। मैं बी जेह्दे नां दी विभूति मली दी ऐ, इन्नै अपने खसमै गी सनाया ते मिगी मरवाया, और मैं अपने खसमै गी सनाया ते एह्दी जड़ गै मुक्की। इत्थै हर इक दा खसम कसाई ऐ, मत कुसै गी तंग करो भाई। हां, मत कुसै गी कमजोर दिक्खियै ते उसी नेड़ा करने दी कोशिश करो। की भई, जिसलै मालक दी दृष्टि थोड़ी टेढ़ी होई ना, उन्नै समेत जड़ें लेई जाना। मत सता किसी गरीब को, वो रो देगा, जब देखेगा उसका मालिक तुझे जड़ से खो देगा। पर फिर भी महात्मा गी दया आई गेई, कुट्ट खाने दे बावजूद भी, क्योंकि महात्मा दयालु होंदे। जेह्दे अंदर दया नहीं, ओह् महात्मा नहीं ऐ। महात्मा ने भगवान अग्गें प्रार्थना कीती, आखले, "प्रभु, अगर मेरी बदौलत, अगर मेरी बदौलत एह्दा सुहाग चली गेआ ऐ, तो क्षमा करना प्रभु, एह्दा जेह्ड़ा सुहाग ऐ, ओह् उज्जड़ना नहीं चाहिदा, एह्दे पति च प्राण आई जाने चाहिदे।" पानी लैता हत्थै च और भगवान दा ध्यान करियै जि'यां छट्टा मारेआ ते ओह् राम राम करदा उट्ठियै बेही गेआ। फिर महात्मा गी मत्था टेकेआ। आखले, "महात्मा जी, मेरे कोला गलती होई।" जनानी दा आखन लगी ऐ, "मैं सुध बुध खोई बैठे दा हा, एह् जुआनी दे नशे च मैं अंधा होई गेदा हा।" फिर माफी मंगी। भाई, इत्थै बड़े बड़े गी भगवान जेह्ड़ा ऐ सिद्धा करी ओड़दा ऐ, पर जिसलै ओह्कड़ा टैम औंदा, इस करी उस मालक कोला डरना। जो भी जीव प्राणी इस धरती पर आए दा ऐ, परमात्मा ने उसी भेजे दा ऐ कुछ खास कम्म लेई। इत्थै कोई अपना नहीं, कोई पराया नहीं। दिक्खेआ जा ते अपना कोई नहीं, और अध्यात्म दी दृष्टि कन्नै दिक्खेआ सब अपने न, पराया भी कोई नहीं है। तो प्रेम पूर्वक रौह्ना, सारें विच उस परमात्मा गी दिक्खना। ओह् जरे जरे दे विच ऐ, कण कण दे विच ऐ, कोई जगह ऐसी नहीं जित्थै परमात्मा नहीं। पर परमात्मा दी जिसी झलक इक मिली जा, फिर ते ओह्दा संसार विच मन नहीं लगदा। फिर रौंह्दा संसार विच ऐ, पर संसार विच रौंह्दे होई भी संसार कोला थोड़ा बक्खरा होई जंदा। कि'यां? जि'यां कमला दा फुल्ल रौंह्दा ते चिक्कड़ च ऐ, तलाऽ दे विच चिक्कड़ गै होंदा, कंतूरी होंदी, लेकिन ओह् उस चिक्कड़ कोला उप्पर होई जंदा। कमल दा फुल्ल चिक्कड़ च होंदे होई बी चिक्कड़ कोला बक्खरा ऐ। इ'यां गै एह् संसार रूपी चिक्कड़ च रौंह्दे होई बी जेह्ड़े महापुरुष न, ओह् संसार कोला बक्खरे होइयै चलदे। ओह्दी झलक जिसी मिली जा, फिर ते ओह्दा कल्याण होई गेआ। पर उन्नै कोह्दे उप्पर रिझना, कुसी झलक दस्सनी ऐ, कोई पता नहीं लगदा। गोपियें दे खरे किन्ने जन्में दे पुन्न हे, किन्ने जन्में दे उंदे अच्छे कर्म हे, जिनेंगी भगवान मिले। और जदुआं दे भगवान मिले दे इनेंगी अपनी सुध बुध नहीं है। 24 घंटे कृष्ण च मन लाए दा है, 24 घंटे कृष्ण च मन लाए दा है। पता नहीं केह् जादू है भगवान दी अक्खियें च। ओह्दे नाम दे केईं दीवाने। अज्ज बी वृंदावन च केईं पुरुष बी गोपी भाव बनाइयै, नक्क सलाइयै, साड़ी पाइयै और गोपी भाव बनियै कृष्ण कृष्ण पुकारदे न अज्ज बी। तेरी अखियां है जादू भरी बिहारी, मैं तो कब से खड़ी। तेरी अखियां है जादू भरी बिहारी, मैं तो कब से खड़ी। सुन लो मेरे श्याम सिलोना, सुन लो मेरे श्याम सिलोना, तुमने ही कर दिया जादू टोना। सुन लो मेरे श्याम सिलोना, तुमने ही कर दिया जादू टोना, जादू टोना। मैं तो तेरे ही द्वार पड़ी, मैं तो तेरे ही द्वार पड़ी, बिहारी मैं तो कब से खड़ी। तेरी अखियां है जादू भरी, बिहारी मैं तो कब से खड़ी। सच सनायो, अज्ज छेमां दिन ऐ, रोज रोज कु'न आया? रोज 6 दिन तक केह्ड़ा केह्ड़ा आया? 6 दिन तक। बहुत अच्छे। थुआढ़ा मन करदा भी अस नेईं जाचै कथा च? करदा? नेईं करदा। हाली ते भगवान दी कथा सुना दे ना तुस। पर कदें भगवान दी झलक मिली जा, फिर केह् होऐ? हाली ते ओह्दी कथा सुना दे आं। जेह्ड़े 7 दिन होई गे ना जि'नें सुनदे, कल 6 दिन होई गे, कल 7 होई जाने। कल उ'नें थोह्ड़ा थोह्ड़ा इ'यां मन उं'दा लेई पौना इ'यां खराब होना। इ'यां लग्गना कि किश जान लगा ऐ। जाना कु'न्नै? भगवान बिछड़ा दे न। हाली ते भगवान दी कथा सुना दे आं, और जेकर साक्षात भगवान मिली जान, तो फिर ते जीव पागल गै होई जाए। फिर ते ओह् पागल गै होई जाए। इस करी गोपियां आखदियां न, सुन लो मेरे श्याम सिलोना, तुमने ही कर दिया जादू टोना। सुन लो मेरे श्याम सिलोना, तुमने ही कर दिया जादू टोना। सुन लो मेरे श्याम सिलोना, तुमने ही कर दिया जादू टोना, जादू टोना। मेरी अखियां तुम्हीं से लड़ी, मेरी अखियां तुम्हीं से लड़ी, बिहारी मैं तो कब से खड़ी। मेरी अखियां हैं जादू भरी, बिहारी मैं तो कब से खड़ी। तुम सा ठाकुर होर न पाया, तुम सा ठाकुर होर न पाया, तुमसे ही मैंने नेहा लगाया। तुम सा ठाकुर होर न पाया, तुम सा ठाकुर होर न पाया, तुमसे ही मैंने नेहा लगाया, नेहा लगाया। मैं तो तेरे ही द्वारे पड़ी, बिहारी मैं तो कब से खड़ी। मैं तो तेरे ही द्वारे पड़ी, बिहारी मैं तो कब से खड़ी। तेरी अखियां हैं जादू भरी, बिहारी मैं तो कब से खड़ी। तेरी अखियां हैं जादू भरी, बिहारी मैं तो कब से खड़ी। तुम सा और ना कोई सुंदर, तुम सा और ना कोई सुंदर। बांके बिहारी हे करुणाकर, तुम सा और ना कोई सुंदर। बांके बिहारी हे करुणाकर, हे करुणाकर। मेरी जाहि सो आन पड़ी, मेरी जाहि सो आन पड़ी, बिहारी मैं तो कब से खड़ी। अखियां हैं जादू परी, बिहारी मैं तो कब से खड़ी। सुन लो हे हरि दास के स्वामी, सुन लो हे हरि दास के स्वामी। बांके बिहारी अंतर्जामी, सुन लो हे हरि दास के स्वामी। बांके बिहारी अंतर्जामी, अंतर्जामी। ओ मेरी टूटे ना भजन की लड़ी, मेरी टूटे ना भजन की लड़ी, बिहारी मैं तो कब से खड़ी। अखियां हैं जादू परी, बिहारी मैं तो कब से खड़ी। तेरी अखियां हैं जादू परी, बिहारी मैं तो कब से खड़ी। तेरी अखियां हैं जादू परी, बिहारी मैं तो कब से खड़ी। बिहारी मैं तो कब से खड़ी, बिहारी मैं तो कब से खड़ी। भगवान की आंखों में इतना जादू है कि यहाँ उसकी दृष्टि पड़ गई, बस हो गया उसी का फिर। एक आंखों में जादू है और दूसरा चेहरे की जो स्माइल है, बस जीव के दुखों का हरण कर लेती है भगवान की एक स्माइल। अब भगवान के मंदिर में जाओ, कृष्ण भगवान के स्वरूप को देखे तो मंद मंद उनकी मुस्कान को देखते देखते जीव भूल ही जाता है कि मुझे कोई दुख है, मुझे कोई कष्ट है। इतना सुख है भगवान के दर्शनों में। और जिनको साक्षात भगवान मिले होंगे, भगवान जिनको साक्षात मिले होंगे, उनका तो घर बार सब बर्बाद, गोपियों का सब कुछ चला गया, सब कुछ छीन लिया भगवान ने। आज गोपियों की जो मन की भावना थी, भगवान ने वो पूरी की। इस महारास में सभी देवी देवता आए और देवताओं ने भी वेश बदल के गोपी बन के इस रास का आनंद लिया है। गोपी कोई कुड़ी नेईं, गोपी कोई जनानी दा नां नेईं, गोपी इक अवस्था ऐ। जि'यां बाल अवस्था ऐ, एह् छोटे-छोटे ञ्याणे खेला दे, इ'नेंगी केह् पता लग्गेआ कथा दा? इ'नें खाने कन्नै किश लब्भी जाग खाने आह्ला, बड़े खुश। एह् बाल अवस्था ऐ, सारें दी गै नेईं बीती। फिर ओह्दे बाद औंदी ऐ युवावस्था। युवावस्था च थोह्ड़ी टोर होई जंदी, बड़ी फूं फां होई जंदी। पले पले शीशे अग्गें जाई जाइयै गै निं खलासी होंदी, शीशा गै दिखदे र'वो। पर धीरे धीरे ओह् जुआनी निकली जंदी, आई जंदा बुढ़ेपा, फिर ते शीशा केह् दिक्खना, ओह् मुंहै झुरड़ियां पेई गेइयां, क्योंकि उं'दी वृद्ध अवस्था आई गेई ऐ। फिर ओह्दा उस पासै निं जंदा ध्यान कि में, उसी पता हून बस में होई गेदी मेरी, ओह्दी वृद्ध अवस्था ऐ। इ'यां गै भक्तें दे बिच इक गोपी अवस्था आंदी ऐ, ओह् बड़ी उचाई दी गल्ल ऐ। गोपी अवस्था जिसलै औंदी ऐ, उस बेल्लै पुरुष और स्त्री दी भेदभाव गी जीव भुल्ली जंदा ऐ। पुरुष और स्त्री भाव गी जीव भुल्ली जंदा। फिर उस बेल्लै गोपी अवस्था आंदी ऐ, बड़ी दूर दा विशे ऐ। एह् जेह्ड़ियां गोपियां ही, इं'दे च किश कुड़ियां न कुआरियां, किश ब्होई दियां, किश पोतरे आह्लियां होई गेदियां। पर कृष्ण कन्नै प्रीत ऐ, प्रेम ऐ, कोई स्वार्थ नेईं ऐ, निस्वार्थ प्रेम ऐ। और निस्वार्थ प्रेम इन्ना कि उस प्रेम दे बिच जिसलै दौड़ियै जंदियां न, अपने हार श्रृंगार दा चेता गै निं रौंह्दा इ'नेंगी। कुसै ने लैंह्गा कोई पाए दा ते चोली कोई लाई लेदी, कुसै ने अक्खियें गी लिपस्टिक मली लेदी ते होठें गी कजला लाई लेदा। इ'यां बहरूपियां बनी दियां बेचारियां, क्यों? प्रेम बिच पागल ऐ। और भगवान ने इ'नें सारें गी स्वीकार कीता। गोपियें प्रेम विच अपने घर-बार छोड़े, अपने मकान छड्डे, अपनियां धियां पुत्तर छड्डे, लोक लज्जा छड्डी और रात दे 12 बजे मौत दा डर भी छड्डेआ कि किश खाई निं ओड़ै सानू। सब किश छड्डी छड़ाइयै गेइयां और फिर भगवान ने इं'दे कन्नै रास रचाई। अस तुस केह् छड्डी सकने आं भगवान लेई भला? छड़ोंदा किश? हैं? नेईं छुड़कदा। इक घर बड़ा प्यारा, कम्म बड़ा प्यारा, टब्बर बड़ा प्यारा। चलो, पूरी उम्र लेई नेईं ते 7 दिन कोई 3-4 घैंटे गै छुड़की जा, तां बी गल्ल बनी जा, पर साढ़े कोला कक्ख निं छुड़कोंदा। इस करियै परमात्मा असेंगी मिलदे निं। गोपियें सब किश छड्डी ओड़ेआ, लोक लज्जा छड्डी ओड़ी, क्योंकि प्रेम ऐ। और इत्थै आखेआ जंदा ऐ कि प्रेम में सब जायज है, और प्रेम में सब जायज है, अच्छी बात है, लेकिन प्रेम अगर भगवान से होगा तो कल्याण हो जाएगा, मुक्ति मिल जाएगी, मोक्ष मिल जाएगा। और वही प्रेम अगर संसार से हो गया तो मकड़ी के जाल की तरह फंस जाएंगे, निकलना मुश्किल पड़ जाएगा। प्रेम है तो प्रेम भगवान से करिए, संसार से खाली नाटक करिए बस। संसार कन्नै ड्रामाबाजी रक्खो खाली। मुख यार वल और पिट्ठ संसार वल। पिट्ठ संसार आह्ले वल और मुख यार वल। यार कौन है? वो भगवान है, कृष्ण है। तो फिर गल्ल बननी है, साढ़ी डायरेक्शन थोड़ी चेंज होई गेदी, साढ़ी पिट्ठ होई गेदी करतार वल और मुख होई गेदा संसार वल। इ'यै बस थोड़ी जी गै डायरेक्शन चेंज करनी है, कोई ज्यादा मुश्किल नहीं है। जेड़ा प्रेम संसार दे प्रति, ओह् परमात्मा कन्नै जोड़ी लो, और जेड़ा परमात्मा कन्नै प्रेम नहीं है, ओह् संसार कन्नै रक्खो। बस होई गेई गल्ल। इ'यां जि'यां सावधान ते विश्राम दे बाद च परेड च बोलदे, "पीछे मुड़", ते पिच्छे आह्ला अग्गें ते अग्गें आह्ला पिच्छे, डायरेक्शन चेंज होई ते बस। किश्ती का रुख बदला तो किनारा बदला, सोच बदली तो नजारा बदला। बस सोच बदलने की जरूरत है खाली। और इक दिन एह् संसार छड्डना पौना ऐ। ते पैह्लें गै संसार कोला विराग होना शुरू होई जा, ताकि छड्डने बिच दुख निं होऐ। ते नेईं ते भाई, एह् छड्डदे बाकी बड़ा दुख होना, ते जे ध्यान पिच्छें रेही गेआ, परतियै आओ। नांऽ लैंदे निं ओह्दे च लगदा मन, ते उस बेल्लै लग्गोग। उस बेल्लै बी टब्बरै गी बाजां मारनियां, "बचा कोई सानू आइयै," पर कुसै नेईं बचाना, ओह् परमात्मा गै बचाई सकदे। गोपियें कन्नै महारास होई। इस रास गी देवता लोक दिक्खा दे हे। देवतें दिक्खेआ कृष्ण ते पेई गेदा रासां रचाने। ते मामे कंस गी कु'न्नै मारना? सारा आतंक फैलाए दा कंस दा ऐ, मूल जड़ कंस ऐ। जद तक एह् कंस मरोग नेईं ते आतंक खत्म नेईं होना। देवतें सोचेआ, कंस कृष्ण दा लगदा मामा, ते केह् पता भगवान सोचन भी कंस मेरा मामा ऐ, इसी छोड़ी ना, नेईं मारदा, मामे दा लिहाज करी ओड़। उ'नें देवऋषि नारद गी भेजेआ संदेश लेइयै, सुच्ची पत्तर लेइयै भेजेआ, "जाओ कृष्ण गी चेता कराओ, कंस गी कदूं मारना।" नारद आए और नारद दी दिक्खो चाल, भेजेआ हा कि कृष्ण गी आखेओ कंस गी कदूं मारना, लेकिन नारद ने उल्टी चाल चली ओड़ी। नारद सिद्धा कंस कोल गेआ और कंस ने बड़ा स्वागत कीता, जलपान करवाया, बठाया। नारद कंस गी आखा दे, "कंस, मड़ा कृष्ण गी कदूं मारना तूं? देवतें भेजेआ हा भई जाओ कृष्ण गी आखो कंस गी कदूं मारना।" और नारद कंस कोल गेआ पैह्लें और उ'नेंगी आखा दे, "कृष्ण गी कदूं मारना?" कंस आखदा, "मैं बड़े राक्षस भेजे, लेकिन कृष्ण मरने दा नांऽ नहीं लैंदा।" नारद आखदे, "तुस इ'यां करो, इक इत्थै ना छिंज रचाओ और ओह्दे च बड्डे-बड्डे पहलवान न थुआड़े कोल, बड़े-बड़े पहलवान न जिंदे च 500-500 हाथी दी ताकत ऐ, ते इ'नें पहलवानें दा केह् फायदा? इ'नें पहलवानें कोला कृष्ण बलराम गी मरवाई ओड़ो, कंस तेरा नाम भी बदनाम नहीं होना और तेरा शत्रु भी मारी जाग।" कंस नारद गी आखदे, "गुरु जी, तुसें बड़ी शैल मिगी सलाह दस्सी ऐ।" नारद आखदे, "मैं सलाह ते शैल गै दस्सना, बाकी तू मन्नना तू नेईं मन्नना, एह् तेरी मर्जी।" नारद जी चली पे उत्थों। मथुरा दा फिर कृष्ण कोल वृंदावन जंदे न। पर इत्थै इक गल्ल समझ नहीं लगदी, नारद गी भेजेआ देवतें कृष्ण कोल ते नारद कंस कोल कैह्ली गे भला? इस करियै गे क्योंकि नारद भी चांह्दा ऐ एह् तौले मरै। नारद जेह्ड़ा ऐ कंस दा गुरु ऐ। कंस ने गै नारद दा नामकरण कीते दा ऐ। पर कंस करदा अपनी मना दी ऐ, ओह् गुरु दी सुनदा सानदा घट्ट गै। जेह्ड़ा गुरु दी सुनै नेईं, गुरु गी मन्नै पर गुरु दी इक निं मन्नै, उसी गुरु फिर पार बी निं टपाई सकदा। गुरु दी गल्ल गै निं मन्नी ते गुरु पार कि'यां टपा तुसें? गुरु गी मत्था टेकेआ लेकिन गुरु दी गल्ल कोई निं मन्नी, ते ओह् नेहा चेला पार थोड़े टपदा। साढ़े माता गीत गांदियां, "सतगुरां ने ज्हाज बनाया, आओ जिन्नै पार लंघना।" हैं? बेही जाओ ज्हाजै च ते पार टपाई ओड़ना गुरु ने तुसेंगी। पर जेकर गुरु दा कहना नेईं मन्नेआ, गुरु दे आखै नेईं लग्गे, ते ओह् गुरु तुसेंगी पार नेईं टपांदा। ओकड़े ज्हाजै च बेहियै में कुतै ज्हाज क्रैश होई जाग अद्धे रस्ते च, ते थल्लै गै डिग्गना, हड्डी पसली बी नेईं ओह् लब्भनी ऐ। साढ़े कर्में पार टपाना ऐ। गुरु जेह्ड़ा रस्ता दस्सन, उस रस्ते गी अपनाओ, तो फिर उ'ऐ कर्म तुसेंगी पार लोआई ओड़दा ऐ। ते जेकर तुसें गुरु दी मन्नी गै नेईं, ते गुरु ने ठेकेदार लैती दी जेह्ड़ी तुसेंगी पार टपाई ओड़ै। कंस दे गुरु नारद न, पर नारद दी सुनदा ते नेईं कंस, अपने मन दी करदा ऐ। इस करियै नारद बी सोचा दे न तौले मरै, एह्दा तौले कम्म मुक्कै। इस करी कंस गी सलाह दस्सी कि कि तुस मल्ल युद्ध रचो और कृष्ण बलराम गी सद्दियै मरोआओ। पर अंदरा एह् सोचै कि तौले दा कम्म मकान कृष्ण आइयै, क्योंकि नारद कोह्दे भक्त न? विष्णु भगवान दे। और विष्णु भगवान दा अवतार गै कृष्ण न, तो क्या नारद गी एह् नहीं पता कि मेरे कृष्ण मेरे प्रभु नारायण दा अवतार न? सारा पता हा, पर एह् नारद दी चाल ही। हुन कंस ने मल्ल युद्ध दियां त्यारियां करी लेइयां और उद्धरा नारद कृष्ण गी मिलियै वृंदावन विच देवतें दा संदेश देइयै ब्रह्मलोक विच चली गे। कंस ने पूरी त्यारी करी लेई। कंस ने केह् कीता? सोचन लगा, मल्ल युद्ध ते में रचगा, लेकिन कृष्ण बलराम गी आनोग कु'न? कृष्ण बलराम गी आनने दी ड्यूटी कोह्दी लां? उसी चेता आया कि मेरे कोल अक्रूर कम्म करदे न, नौकरी करदे न, एह् कृष्ण दे चाचा लगदे न रिश्ते विच, ते अगर अक्रूर गी भेजां में ते कम्म बड़ा आसान होई जाना, क्योंकि अपने भतरीएं गी लेई औग। अक्रूर गी बुलाया, अक्रूर आई गे। अक्रूर ने हत्थ जोड़ियै कंस गी पुच्छेआ, महाराज, केह् संदेश ऐ मेरे लेई, केह् आज्ञा ऐ? कंस अक्रूर गी आखदे, अक्रूर जी, तुस जानदे ओ मेरी नीति, इत्थै परसों मल्ल युद्ध ऐ और मल्ल युद्ध दियां त्यारियां चला दियां न, ते तुस कृष्ण बलराम गी बुलाइयै लेआनो, बाकी तुस सब जानदे ओ। इस करी अक्रूर जी, गच्छ नंद ब्रजं तत्र सुता बाणको दुन्दुमे, आसादिता विहानेन रथेनायं मा चिरम्। गच्छ नंद ब्रजं तत्र, तुम जाओ ब्रज में, नंद के भवन में कृष्ण बलराम को लेकर के आओ। परसों यहां मल्ल युद्ध होगा। अक्रूर, ये मल्ल युद्ध तो लोगों को दिखाने के लिए ही है, बाकी तुम जानते हो मेरी नीति क्या है। मल्ल युद्ध का एक ही लक्ष्य है, कृष्ण बलराम को मरवाना। ये मेरा षड्यंत्र है। अक्रूर ने समझाने का प्रयास किया। कंस को कहा अक्रूर ने कि मनोरथान् करोत्युच्चैर्जनो देवहतानपि जुयते हर्षशोकभयं तथाप्याज्ञा करोमि ते। अक्रूर कहते, कंस, बंदा योजना बड़ियां-बड़ियां बनांदा ऐ, सुत्ते दे केईं सपने च मैह्ल बनांदा होग, बड़ियां सोचां होंदियां ओह्दियां। कल में एह् करगा, फिर में ओह्दे बाद एह् करगा, ओह्दे बाद च एह् करगा। बड़ी-बड़ियां सोचां होंदियां, पर होंदा उ'ऐ किश ऐ जेह्ड़ा कि परमात्मा ने सोचे दा होंदा। सोचां ते कु'न निं करदा, इ'यां सोचां ते बड़ी-बड़ियां होंदियां। इक दिन असें इ'यां करना, इक दिन असें इ'यां करना, इक दिन इ'यां करना ऐ। 100 साल दियां लंबियां सोचां होंदियां साढ़ियां, लेकिन पता सानूं घड़ी दा नेईं। सोचदा बंदा बड़ा किश। कोई सज्जन जा दा हा, गरीब हा बेचारा, ते सेठ ने उसी बाज मारी, उन्नै आखेआ, "भाई, मेरा इक फेरा लाई ओड़।" ओह् बेचारा मेह्नत मजदूरी करदा, उन्नै आखेआ, "दस्सो महाराज, केह् फेरा लाना?" आखन लगे, "मेरा इक घ्योआ दा घड़ा ऐ, फलानी जगह लेना ऐ।" आखन लगा, "ठीक ऐ, लेई जा।" सेठ ने उसी आखेआ, "तुगी में इक आना देई ओड़गा।" पराने समें दी गल्ल, आना बड़ा होंदा। उन्नै आखेआ, "तुगी आना देई ओड़गा, एह् मेरा घ्योआ दा घड़ा फलानी जगह पजाना।" ओह् जेह्ड़ा बेचारा मेह्नत मजदूरी करने आह्ला, उन्नै घड़ा सिरै पर चुक्केआ, सोचन लगा, "इक आने दा केह् थ्होग मिगी?" विचार करन लगा, इक आने दा मैं इक अंडा लेई जागा मुर्गी दा, और ओह् कुसै दी कुकड़ी दे थल्ले छोड़गा, जेह्ड़ी पाड़ै बैठी दी होग। फिर कुकड़ी उस अंडे गी कोड़ग, ओह्दा बच्चा बनना, मतलब कुकड़ी बनी जानी। फिर कुकड़ी ने अंडे देने, जिसलै अंडे मते होई जाने, फिर ओह् कुकड़ी पाड़ै बौह्ग ते अग्गें बच्चे होने। फिर जिसलै उं'दे बच्चे अंडे लगे देन, ते फिर ते इक दिन मेरा बड़ा बड्डा पोल्ट्री फार्म बनी जाना। फिर मुर्गे मर्गे बेचियै ते मैं कोई गवां मज्झां रखगा, ओह्दा व्यापार करगा। फिर औंदे औंदे मेरे कोल होर खूब पैसा होई जाना। और जिसलै मेरा व्यापार ज्यादा बधी गेआ, इन्ना पैसा होई गेआ, फिर मेरा इक शैल मकान बनी जाना। जिसलै मकान बनी गेआ, फिर ब्याह करी लैगा। ब्याह करने दे बाद पुत्तर होने, ते फिर पुत्तरें गी शैल पढ़ाई लखाइयै उं'दे बी गज्जी बज्जियै ब्याह करगा, सेठें दी लिस्ट बिच मेरा नांऽ आई जाना। और जिसलै पुत्तरें दे ब्याह होई गे, फिर मेरे पोतरे आई जाने। पोतरे ने आवाज मारनी, "बाबा जी, रोटी खाओ।" ते मैं बोलना, "मैं निं खानी।" हैं? और जिसलै "मैं निं खानी" बोलेआ ते घड़ा थल्लै गड़म। केह् होआ दा? घड़ा थल्लै डिग्गी पेआ, घड़ा फुट्टी गेआ। सेठ आखन लगा, "तू मेरा नुकसान करी ओड़ेआ, ज्हारें रपेऽ दा नुकसान करी ओड़ेआ, मेरा घ्योआ दा घड़ा फोड़ी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "सेठ जी, तुं'दा ते घ्योआ दा घड़ा गै फुट्टेआ, मेरा ते सारा जीवन गै बर्बाद होई गेआ ऐ, मेरे पासै दिक्खो, मेरा ते पूरा जीवन गै बर्बाद होई गेआ ऐ। जेह्ड़ी में एड्डी लम्मी सोच बनाई दी ही, ओह्दे उप्पर ते पानी फिरी गेआ, मेरा ते जीवन गै बर्बाद होई गेआ, तेरा ते घड़ा गै डिग्गेआ।" तो बंदा सोचदा बड़ा किश ऐ, लेकिन होंदा ओह् किश ऐ जेह्ड़ा मालक ने सोचे दा होंदा। साढ़ियां तुंदियां सोचां नेईं चलनियां। इस करी बोलदे, "मना मनोरथ छोड़ दे, तेरा किया ना होए, पानी में घी निपजे तो रूखा खाए ना कोय।" जे पानी मंथन करने उप्पर घ्यो निकली जा, मक्खन निकली जा, ते रुक्खी कौन खा? ओह् निकलना देहीं, देहीं मंथन करने उप्पर, पानी छोलने उप्पर घ्यो नहीं निकलना। इ'यां गै जेह्ड़ा अस कर्म करगे, उस कर्म दा असेंगी फल मिलना ऐ। खाली सोचने कन्नै कक्ख नहीं होना। बंदा ते बड़ा किश सोचदा ऐ, पर सोचने कन्नै नहीं होंदा, कर्म करने कन्नै होंदा। शास्त्री महाराज आखदे होंदे, कोई सवेरै जा दरेआ दे कंढै बेही जा और इ'यै सोचदा र'वै कि मैं न्हौना हा, मैं न्हौना हा, मैं न्हौना हा। सवेरे लेइयै तरकालें धोड़ी इ'यै सोचदा र'वै ते ओह्दा पिंडा गिल्ला थोड़े होना। उसी चाहिदा ऐ कि ओह् कपड़े खोह्लियै डुबकी मारै ते फिर गै पिंडा गिल्ला होना। इ'यां सोचने कन्नै कक्ख निं होंदा। कंस बी सोचा दा ऐ कि मैं कृष्ण बलराम गी मरवां। अक्रूर आखदे, "राजन, जेकर कृष्ण बलराम सधारण होंदे ते अज्जै गी मरोई गेदे होंदे, थुआड़ी अजै बी अक्ख निं खु'ल्ली।" कंस ने अक्रूर गी गुस्से कन्नै दिक्खेआ और उसी बोलेआ, "तू जाना ऐ जां नेईं? मिगी ज्यादा ज्ञान निं दे, ज्यादा पंडित निं बन। तू सिद्धा एह् बोल, जाना नेईं जाना?" तां स्याने आखदे, "विनाश काले न विपरीत बुद्धि।" जिस वेले कुसै दा विनाश होने गी आए दा होंदा ना, ओल्लै कुसै दी चंगी गल्ल सुनदा नेईं ऐ, ओह् अपनी दबांदा। समझी लैना कि एह्दा हुन पतन होने आह्ला ऐ, एह्दा विनाश होने आह्ला ऐ। इ'यां बी सोची लैओ, जे मंदर जाने गी मन करदा ऐ, कोई बर्त नत्त रक्खने गी मन करदा ऐ, कोई हत्थें दान पुन्न करने गी मन करदा ऐ, कोई ओह्दा नांऽ लैने गी मन करदा ऐ, समझी लैना दिन खरे न आवा दे। ते जेकर मंदर जाने विच मन आलसी होआ दा, कथा च बौह्ने विच मन नेईं राजी, सत्संग सुनियै नेईं राजी, कोई दान पुन्न करियै नेईं राजी, जीभा दा परमात्मा दा नांऽ लेइयै नेईं राजी, इ'यां गै समझी लैना दिन माड़े गै आवा दे न। एह् पक्की गल्ल ऐ। कंस गी इन्ना समझाया, लेकिन कंस ने नेईं सुनी। अक्रूर गी एह् पुच्छेआ, "तू जाना नेईं जाना?" अक्रूर ने सोचेआ, "जे नेईं गेआ, इ'न्नै मरवाई ओड़ना मिगी, टब्बर मेरा, जनानी भुक्खे मरी जाने। जेकर मैं नेईं जंदा, इ'न्नै नौकरी दा बाह्र कड्ढी ओड़ना जां मिगी मरवाई ओड़ना। ते जेकर मैं जन्ना ते कृष्ण बलराम गी जे इ'न्नै मरवाई ओड़ेआ ते मेरा नांऽ कलंकित होई जाना, मिगी दाग लग्गी जाना। लोकें आखना, "कनेहा अक्रूर जिन्नै भरतिया मरवाई ओड़ेआ।" अक्रूर सोचें पेई गेआ कि केह् करां। पर अक्रूर ने कंस गी आखेआ, "महाराज, में जाने कोला मना निं करदा, में वैसे थुआड़े कन्नै गल्ल करा दा हा, जे तुस आखो ते में जन्ना। टब्बरै दी खातर बंदा केह् निं करदा, ते मेरी नौकरी निं चली जा, मेरा टब्बर भुक्खा निं मरी जा।" अक्रूर कंस दा रथ लेइयै चली गे। कंस दे रथ गी सोना लग्गे दा, सोने दा रथ ऐ। सोने दे रथ च बैठियै अक्रूर ब्रज च जा दे न। कृष्ण बलराम, गोधूली काल दा समें चला दा, तरकालें दा समें हा, जिसलै गमां चारियै कृष्ण बलराम आवा दे हे। उ'नें दूरा गै रथ दिक्खेआ ते पछानी गे कि इस रथ दे उप्पर अक्रूर चाचा जी आए न। दिक्खे दा कदें है नहीं, सुने दा ते हा अक्रूर चाचा कंस दे नौकरी करदे न। ते उ'नें दिक्खेआ सोने दा रथ ते कंस दा ऐ और चाचा गै आए न। और वैसे भी भगवान अंतर्यामी और इन्ने विनम्र न कृष्ण ते बलराम, दोनें जाइयै अक्रूर चाचे गी प्रणाम कीता, "चाचा जी प्रणाम। लगदा ऐ कि मामा कंस ने तुसेंगी भेजेआ सानू लैने वास्तै। पता चलेआ मथुरा बिच कोई मल्ल युद्ध दियां त्यारियां चला दियां।" अक्रूर पैह्ली मुलाकात बिच गै समझी गे कि एह् ब्रह्म ऐ, एह् नारायण ऐ। क्योंकि मथुरा दे बिच जेह्ड़ियां त्यारियां चला दियां न, एह् अक्रूर गी जां कंस गी अजें पता ऐ, बाकी ते त्रिये कन्न अजें पता गै नेईं। कृष्ण गी इस गल्ल दा पता कि'यां लग्गी गेआ? अक्रूर समझी गे कि साक्षात नारायण ऐ, एह् ब्रह्म ऐ। ऐसे ज्हारां कंस आई जान, कृष्ण दा कुछ नहीं बिगाड़ी सकदे। कृष्ण बलराम ने अक्रूर चाचे गी रथ उप्परा उतारेआ और बड़े प्यार कन्नै अपने नंद भवन दे विच लेई गे। अक्रूर नंद यशोदा गी जाई मिले, जलपान होया, भोजन इत्यादि करियै रात्रि दे समें विच खूब चर्चा होई और चर्चा करदे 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 अक्रूर ने सनाई ओड़ेआ कि मैं कृष्ण बलराम गी लैने लेई आए दा। दरअसल एह् कृष्ण बलराम जेह्ड़े न, एह् थुआड़े पुत्तर नेईं, एह् देवकी और वसुदेव दे पुत्तर न दोनों, और मैं इ'नेंगी लैने गी आया। नंद सोचन लगा, जे नेईं भेजेआ तां बी गल्ल नेईं बनदी, क्योंकि राजे दा आदेश ऐ, तो भेजना ते पौना गै। राती सलाह चला दी ही, हुन गल्लां बातां करदे 11-12 बज्जी गे, सारे अपना अपना विश्राम करन लगे। कृष्ण बलराम अपने अपने पलने च सेई गे। नंद बाबा अक्रूर भी अपने अपने बिस्तर उप्पर लेटी गे। यशोदा माता जिसलै अपने बिस्तर उप्पर लेटन लगी ना, यशोदा गी नींदर नहीं पवै। की नहीं नींदर पवै भला? इस करियै नींदर नहीं पवै। सोचन लगी कि एह् अक्रूर कृष्ण बलराम गी लैने लेई आए दे, मैं की सुना दी ऐ? मैं ते कृष्ण गी अपना पुत्र मन्ननी, और एह् आखा दे थुआड़ा पुत्र नहीं, एह् वसुदेव देवकी दे पुत्र न। और कृष्ण ने सवेरे चली जाना। बस इस गल्ल गी लेइयै माता गी नींदर नहीं पवै। यशोदा बिस्तर उप्परा उठी ते बरांडे दे विच ओह् लकड़ी दा जेह्ड़ा पिल्लर, पैह्ले पैह्ले कच्चे मकानें लकड़ी दे थम्म दित्ते दे होंदे हे, उस लकड़ी दे पिल्लर कन्नै अपना सिर लाइयै ते रोई जा दी। बस, होर कोई पेश नहीं चला दी। रोई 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 बेचारी साड़ी दा भी पल्लू गिल्ला करी बैठी, रोई रोई। भगवान तो भगवान न, घट घट वास करदे न। जे यशोदा गी नींदर नहीं पेई ते भगवान गी भी नींदर नहीं पेई। भगवान उस बेले उठियै जंदे यशोदा कोल और यशोदा गी आखदे, "मां, तू इत्थै कल्ली बैठी दी, केह् गल्ल? और रोआ दी की?" आखली, "बच्चू, अक्रूर कोला पता चलेआ कि तू मेरा पुत्र नहीं, तू देवकी वसुदेव दा पुत्र है और अक्रूर तुसें गी लैने लेई आए दे न, सवेरे तू चली जाना।" कृष्ण आखदे, "मां, एह् तूं की सोची लेआ कि में तेरा पुत्तर नेईं? में ते तेरा ही पुत्तर आं, में तेरा गै पुत्तर आं। हां, मथुरा जाने दा मेरा मन जरूर ऐ कि में जाइयै छिंज दिक्खी आवां, मल्ल युद्ध दिक्खी आवां। एह् मेरे मन च भावना ऐ, पर ऐसा नेईं कि में तेरा पुत्तर नेईं। तूं रो नेईं। बस 2 दिन दी गल्ल ऐ, अज्ज जागा, कल मल्ल युद्ध दिक्खियै परसों में बापस आई जाना। चल तूं अपने बिस्तर पर जाइयै विश्राम कर। मां गी पकड़ियै लेता और बिस्तर दे उप्पर जाई सुलाया। पर मां दा ढिड्ड मां दा गै होंदा ऐ। यशोदा माता गी नींदर नेईं पेई। यशोदा लेटे दी बी सोचा दी कि छलिया ऐ, एह् ते मेरे कन्नै छल करा दा ऐ, इन्नै मिगी लब्भना नेईं। एह् सवेरै चली गेआ ते इन्नै बापस औना नेईं, क्योंकि मां दा बड़ा घनिष्ठ संबंध होंदा ऐ बच्चे कन्नै। प्यो दा संबंध दुनिया च आइयै बनदा और मां दा संबंध गर्भ कोला होंदा। इस करियै मां बच्चे दी नस नस जानदी ऐ। मां दा दिल आखा दा ऐ कि इन्नै चली जाना, इन्नै परतोइयै नेईं आना ऐ। और सचमुच भगवान इ'यै ते लीला करा दे हे। हून भगवान ने बिछड़ना हा। भगवान मात्र 11 साल 53 दिन तकर नंद बाबे दे और यशोदा कोल रेह्। पुत्तर देवकी वसुदेव दे गै हे कृष्ण, पर कंस दी मरने गी अजें समें हा। जि'यां भगवान दा अवतार होया, भगवान चांह्दे कंस गी ओल्लै मारी ओड़दे, लेकिन नेईं मारी सकदे। की? भी ओह्दा पाप दा घड़ा अजें भरोचे दा नेईं। ते उ'नें वसुदेव गी आखेआ, "तुस मिगी अपने मित्तर दे घर छड्डी आओ, यशोदा और नंद दे घर छड्डी आओ। जिन्नी देर कंस दा पाप दा नेईं घड़ा भरोए दा, इन्नी देर में उद्धर दिन बतीत करगा। और जि'यां एह्दा पाप दा घड़ा भरोचोग, में गोकुल चा मथुरा आई जागा और इस कंस दा अंत करियै।" वसुदेव देवकी गी भगवान ने बोली ओड़े दा हा कि में थुआड़े चरणें दी सेवा विच रौह्गा। अच्छा, गोकुल दे विच गै की गे भगवान, नंद दे गै की गे? की भई इक मित्तर दे घर भगवान पुत्तर बनियै आवा दा और इक मित्तर दे घर कोई संतान नेईं। नंद यशोदा दे कुछ नेईं हा। और नंद यशोदा दी खातर जिन्ने भी गोकुल दे गोप गोपियां न, एह् भगवान अग्गें प्रार्थना करदे न कि भगवान नंद दे भी कोई धी पुत्तर देई ओड़ो, इन्ना धर्मात्मा ऐ नंद, ओह्दी कामना करदे हे। और एह् केइयें जन्में दे साधु संत न जेह्ड़े एह् सधारण गोप गोपियां न, भगवान ने इ'नें संतें दी, इ'नें गोप गोपियें दी सुनी लेई। और दूसरा, नंद दे पुरोहित शांडली ऋषि न। शांडली ऋषि ने नंद गी इक मंत्र दित्ते दा हा कि नंद, तेरे घर पुत्तर जरूर होई जाग, तू इस मंत्र गी जप। तो नंद बेचारा उस मंत्र दियां मालां फेरा दा हा, काफी समें होई गेआ। भगवान ने सोचेआ, जेकर नंद दे पुत्तर नेईं होया, नंद दे भागें पुत्तर ते नेईं ऐ, पर जे एह्दे पुत्तर नेईं होया, ते कल गी लोकें ब्राह्मणें दी मन्नना सुनना गै छोड़ी ओड़नी, ब्राह्मण झूठ बोलदे न। इस करियै भगवान ने सोचेआ, कुतै ब्राह्मण दी पिट्ठ निं लग्गी जा। मथुरा छोड़ियै गोकुल दे विच आए, पर अज्ज 11 साल 53 दिन होई गे। हुन उद्धरा कंस दा पाप दा घड़ा भरोची गेदा हा। तो 11 साल 53 दिन तकर वसुदेव देवकी दे पुत्तर जेह्ड़े कृष्ण हे, ओह् नंद और यशोदा दे पुत्तर बने, खुआए। इन्ने दिन वास्तै उ'नेंगी पुत्तर सुख दा लाभ दित्ता। और अज्ज यशोदा दा मन करा दा ऐ कि इन्नै रुकना नेईं, इन्नै चली जाना। राती नींदर ते नेईं पेई, पर जि'यां ओह् करवट बदलियै लेटी दी, पासा परतियै दीवार आह्ले पासै, भगवान कृष्ण बल्लें गै उठदे, बलराम गी उठालदे और फिर अक्रूर चाचे गी बल्लें गै उठांदे, आखदे, "चाचा जी, जे जाना ऐ ना, ते फटाफट इ'यां करो, घोड़े रथ कन्नै जोतो और निकलने आह्ली गल्ल करो, लो लग्गने कोला पैह्लें, नेईं ते इत्थूं निकलना बड़ा मुश्कल पेई जाना। पैह्लें यशोदा ने निं जान देना मां ने, और अगर जशोदा मां कोला निकली गे, ज्हारां गोपियां ग्वाले, इंदे कोला कि'यां खलासी करानी? सवेल सवेल करो, कुसै गी पता ही नहीं लग्गे। अक्रूर ने फटाफट घोड़े रथ कन्नै जोते, कृष्ण बलराम रथ च बेहियै जाने दी त्यारी होई। पर जशोदा गी इ'यां लगदा कि कृष्ण चली गे लभदा ऐ। फटाफट उठदी ऐ, दिखदी कृष्ण दे कक्ष विच कि ओह् अपने बिस्तर उप्पर नेईं। बलराम दे कक्ष विच जंदी, दिखदी बलराम कोल बी नेईं, बलराम बी नेईं। यशोदा आवाजां मारदी ऐ, क्योंकि यशोदा दा इक बड़ा प्यारा नां ऐ कनवा। बड़े प्यार कन्नै आवाजां देआ दी, "कनवा, कनवा, कनवा, कहाँ हो, कहाँ हो?" बड़ा हल्ला मचन लगा। दौड़दी दौड़दी ड्योढ़ी आह्ले पासै दिखदी कि ड्योढ़ी दे बाह्रें रथ त्यार ऐ और रथ दे विच कृष्ण बलराम बेही दे जाने लेई। डिगदी, ढोंदी भोंदी बेचारी जंदी, रोंदी करलांदी। नंद दी अक्ख खुलदी, नंद बी पिच्छे पिच्छे दौड़ी जंदे। यशोदा गी बड़ा समझांदे, आखदे, "यशोदा, बच्चे साढ़े स्याने होई गेदे न, हून जे छिंज दिक्खने जा दे न ते जान दे, घरा बाह्र कड्ढने बी चाहिदे। जे जा दे न ते जान देओ, कोई गल्ल निं, आपूं परसों आई जाङन।" यशोदा आखदी, "इ'नें निं औना जी।" नंद आखदे, "जे तुई नेईं भरोसा ते में जन्ना, में जागा और कन्ना होइयै इ'नेंगी छिंज दस्सियै ते बापस लेऔगा, छिंज दस्सियै इ'नेंगी बापस लेऔगा।" पता नंद गी बी ऐ कि जिसलै चली गेआ इ'नें औना नेईं, लेकिन जेह्ड़ा बंदा ऐ ना, ओह्दा थोह्ड़ा दिल बड्डा होंदा, औरत दा जेह्ड़ा दिल ऐ, बड़ा छोटा होंदा। स्याने आखदे कि मर्द को दर्द नहीं होता है। सच लिखे दा कि मर्द को दर्द नहीं होता है। भई मर्दा गी दर्द होऐ कुत्थूं? दर्द ते होऐ तां जे उन्नै बच्चें गी जन्म दित्ते दा होऐ। जन्म देने आह्ली मां होंदी, प्रसव दी पीड़ा उन्नै सैह्न कीती दी, 9 म्हीने उन्नै कोख बिच बच्चे गी पाले दा होंदा, उसी दर्द फील होंदा। ओह् मर्द गी दर्द कुत्थूं होनी बेचारे गी, क्योंकि उन्नै जन्म थोड़े दित्ते दा। यशोदा बड़ियां ढाइयां मारा दी बेचारी, बड़ी रोआ दी। पर नंद आखदे, "में जागा, इ'नेंगी मल्ल युद्ध दस्सियै लेऔगा।" यशोदा आखदी, "इ'न्नै निं औना, एह् बड़ा छली आई ऐ।" नंद आखदे, "नेईं, में कन्नै करियै लेऔगा।" यशोदा आखदी, "फिर ठीक ऐ, फिर में भेजनी ऐ, जे तुस जाओ तां फिर में भेजनी आं।" नंद बी अपने जोड़ा जुत्ती पाइयै रथ च बेहियै जान लगे। भगवान दे मित्तर ग्वाले आइयै, जि'नें बचपन कोला भगवान दियां खेलां दिक्खी दियां, अंग संग च रेह्, कट्ठे खेले, कट्ठे मक्खन चोरी कीता, कट्ठे गवां चराइयां। अज्ज जिसलै भगवान उ'नेंगी छड्डियै जान लगे ना, ते ग्वालें दी अक्ख ते है ही भी कल्ला दा कोई मथुरा दा रथ लेई आए दा, कि पता कृष्ण बलराम गी लैने लेई ते नहीं आए दा। जे कृष्ण बलराम चली गे ते अस उं'दे बगैरा रौह्गे कि'यां? इन्ना प्रेम पाई लेदा उ'नें। जिस बेल्लै रथ बिच कृष्ण बलराम गी बैठे दे दिक्खेआ, ग्वालें गी बड़ा दुख लग्गेआ। फटाफट औंदे कृष्ण गी, बलराम गी, दोनें गी पुछदे, आखदे, "कृष्ण, अज्ज बगैर सनाए दे कुद्धर चले ओ?" भगवान आखदे, "तुसें नहीं पता, मथुरा चलेआ, अपने ननिहाल चलेआ। मामा कंस ने कोई मल्लयुद्ध दी त्यारी कीती दी ऐ, तो में मल्लयुद्ध दिक्खने चलेआ, परसों बापस आई जाना।" ग्वालें गी बड़ी ठेस लग्गी भी हर लीला बिच सानू संग बिच रक्खेआ, हर जगह सानू कन्नै कन्नै लेता, पर अज्ज एह् ननिहाल कल्ले कल्ले गै जा दा। ग्वालें ना थोड़ा मीना मारी ओड़ेआ, आखले, "कृष्ण, समझी गे तुस, सानू इस करियै नहीं लेआ दे की भी साढ़ी हालत माड़ी ऐ, पैरें चप्पलां नेईं, कोई बगलबंदी नेईं, कोई धोती नेईं, फटे पुराने साढ़े कपड़े, और पैरें जुत्ती नेईं, चप्पल नेईं चज्जा दी, ते सानू लेइयै तेरी टोर खराब होनी। तू केह् दसगा कि मेरे यार दोस्त न, इस करियै सानू कन्नै नेईं ऐ लेआ दा, साढ़ी गरीबी हालत दिक्खियै।" भगवान गी बड़ी बड़ी ठेस लग्गी। क्यों भगवान दे जेह्ड़े मित्तर ने, कोई बड़े धनवान घर दे बच्चे नेईं हैन, बड़े गरीब बच्चे न, जिंदे घर रुट्टियां खाने लेई नेईं, ओह् कृष्ण दे यार न। मधुमंगल, श्रीदामा, ऐसे ऐसे भगवान दे दोस्त न, जिंदे घर रोटी खाने लेई नेईं ऐ, कपड़ा कोई पाने लेई नेईं ऐ, बड़ी गरीब बच्चे ने। और जिसलै एह् गल्ल बोली, भगवान दी अक्खियें दा बी पानी चली पेआ। भगवान रथ परा थल्लै उतरे, "श्रीदामा, मधुमंगल, आपने ऐसा कैसे सोच लिया कि मैं आपको इसलिए साथ लेके नहीं जा रहा हूं कि आपकी गरीबी अवस्था देख के? अरे, मेरी मजबूरी है, आप समझते नहीं। यदि आपको ऐसा लगता है कि मैं आपको गरीबी की वजह से लेके नहीं जा रहा हूं, तो आप भी रथ में बैठो।" मधुमंगल श्रीदामा गी जेह्ड़ी हालत ही, जिनें कपड़े पाए दे, भगवान ने, कृष्ण ने उस्सै हालतै विच रथ विच बठाई लेआ। प्रेम ऐ, और प्रेम दे विच जिसलै ठेस लग्गी, तो भगवान ने एह् निं दिक्खेआ इ'नें लाए दा केह् ऐ, पाए दा केह् ऐ, पैरें कोई चप्पल नेईं, कोई सुंदर वस्त्र नेईं, जिनें कपड़ें विच बच्चे आए हे, उ'नें कपड़ें विच गै रथ च बठाई लेआ। और रथ जान लगा छड़ा, इन्नी देर ते लो बी लग्गने आह्ली होई। गोपियें गी राती दी नींदर निं पेई, भई कल्ला दा कोई रथ लेइयै आए दा ऐ, अजनबी कोई। ऐसा निं होऐ कि कृष्ण बलराम गी लैने लेई कोई आए दा होऐ। और अगर कृष्ण बलराम चली गे ते अस कि'यां रौह्गियां? इस करियै जि'यां लो लग्गने आह्ली होई, अपने अपने घरा दा बाह्र निकलियै नंद दी मैह्ल आह्ले पासै जंदियां न और केह् दिखदियां न कि रथ दे विच कृष्ण बलराम, नंद बाबा और भगवान दे सखा बैठे दे। गोपियें रथ पकड़ लिया। "कृष्णा, अज्ज इन्नी सवेला गै बगैर सनाए दे कुद्धर त्यारी करी लेई?" भगवान आखदे, "गोपियो, मैं मामा कंस दे मल्ल युद्ध दिक्खने गी चलेआ। बस अज्ज जाना ऐ, कल मल्ल युद्ध दिक्खियै परसों मैं वापस आई जागा।" पर गोपियें गी पता ऐ कि एह् छल करा दा। गोपियें दा मन गै आखा दा ऐ, उंदी दिल दी धड़कन आखा दी ऐ कि कृष्ण बिछड़ा दा साढ़े कोला। एह् छल करा दा ऐ, छल कपट करियै साढ़े कोला एह् जाना चांह्दा ऐ। गोपियां आखन लगी, "कृष्ण, असें निं जान देना।" भगवान आखदे, "ओह् की निं जान देना?" गोपियां आखदियां, "जेकर तुसें जाना हा, बिछड़ना हा साढ़े कोला, ते साढ़े कन्नै प्रीत क्यों पाई, साढ़े कन्नै दिल क्यों लाया? हून असें निं जान देना।" की भई अस एह् वियोग सैह्न निं करी सकदियां। गोपियें भगवान दा रथ पकड़ी लेआ। गोपियां आखदियां, "जे जाना ऐ ना जरूरी, अस रथ दे अग्गै लेटनियां, तुस रथ उप्परे टपाइयै लेई जाओ, तां कि साढ़े प्राण पखेरू उड्डी जान। जदुआं दा थुआड़े कन्नै मन लग्गे दा ऐ, अपने घर दी सुध बुध भुल्ली गेई, बच्चें दा ख्याल नेईं, पतियें दा ख्याल नेईं, खाने लाने दा पता नेईं, ते हून तुस सानू छड्डी जागे, थुआड़े बगैरा असें कि'यां जीना?" भगवान रथ परा थल्लै उतरदे, इक इक गोपी गी अपने हिरदे कन्नै लांदे, आखदे, "गोपी, मैं परसों आई जागा, मैं परसों आई जागा।" गोपियें गी विश्वास करवांदे भगवान, लेकिन गोपियें गी यकीन निं पौंदा। गोपियां आखदियां, "ठीक ऐ कृष्ण, अस थुआड़े रस्ते च बाधा निं पाना चांह्दियां। ठीक ऐ, थुआड़ी मजबूरी होनी, तुसें जाना ऐ, जाओ, पर इक गल्ल साढ़ी सुनी लैओ, असें घर ओल्लै जाना ऐ जिसलै तुस परतियै परसों परतोइयै औगे ओ। इन्नी देर असें घर निं जाना ऐ।" भगवान आखदे, "ठीक ऐ।" भगवान रथ च बेही जंदे और रथ चली पौंदा। रथ जंदा, जंदा, जंदा दूर चली गेआ। गोपियां रथ गी दिक्खा दियां, ओह् रथ दिक्खना बंद होई गेआ। रथ दा जेह्ड़ा झंडा झुल्ला दा, ओह् लब्भा दा, ओह् बी दिक्खना बंद होई गेआ। जेह्ड़ी रथ दे चलने कन्नै धूली उड्डी, उस धूली गी दिक्खा दियां, ओह् बी धूली आकाश च जाइयै मिली। हून ना ते रथ दी धूल उड्डदी लब्भा दी, ना रथ लब्भा दा, ना ओह्दी ध्वजा लब्भा दी। गोपियें जिसलै कुछ बी निं लब्भेआ, ते इ'यां लग्गेआ कि साढ़े पैरें थल्ले कुसै ने जमीन खिच्ची लेई ऐ, साढ़ा कलेजा गै कोई कड्ढियै लेई गेआ ऐ। कृष्ण दे जाने दे बाद च गोपियें गी घर जाने दी हिम्मत निं पेई। लत्तां बस करी गेइयां। जित्थै जित्थै गोपियां खड़ोती दियां हियां, बस उत्थै गै बेही गेइयां। कुसै ने अपने सिर गी दपट्टा ब'न्नी लेआ, कुसै ने कमर गी ब'न्नी लेआ, और इन्नियां मौन होई गेइयां कि मानो कि इस ब्रज दे बिच कोई रौंह्दा ही नेईं ऐ। कृष्ण दे जाने दे बाद च सारे साइलेंट होई गे। इन्ना शोक पेई गेआ। कृष्ण दी बजह कन्नै ते रौनकां हियां, हुन कृष्ण नेईं ते कुछ बी नेईं लब्भा दा। परसों दी बजाए केईं दिन बीती गे, जदुआं दे कृष्ण चली गे, गोपियां हीखी लग्गी रेहियां, लेकिन कृष्ण परतोइयै वापस नेईं आया। भगवान गोपियें गी छड्डियै मथुरा जा दे न। अक्रूर गी बड़ा दुख लग्गेआ, जेकर कृष्ण बलराम गी अगर मरवाई ओड़ेआ, तो मेरा नाम बड़ा बदनाम होना। कदें सोचदा कि में रथ छड्डियै कुतै दूर नट्ठी जां, जां कंस गी सिद्धा सुनाई ओड़ना कि में कृष्ण बलराम गी नेईं आह्नी सकेआ। एह् बड़ा भारी अपराध ऐ, बड़ा भारी पाप ऐ। अगर कृष्ण बलराम गी मरवाई ओड़ेआ, तो में ते मूंह दस्सने जोगा बी नेईं रौह्ना ऐ। अक्रूर बड़े दुखी और रोंदे रोंदे रथ चला दे अक्रूर। भगवान तो अंतर्यामी न। भगवान ने जिस वेले अक्रूर गी दिक्खेआ रोंदे, उद्धरा लो लग्गने आह्ली होई, जमुना दे किनारे रथ पुज्जी गे। अक्रूर कृष्ण गी आखदे, "कृष्ण, कल्ला दे घोड़ें गी पानी निं पलाए दा, में कन्नै पानी पलाई लैना, कन्नै न्हाई लैना थोह्ड़ा, चलो थोह्ड़ा शरीर हल्का होई जंदा।" भगवान आखदे, "हां चाचा, थुआढ़ा सवेला न्हौने दा निजम होना, तुस न्हाई लैओ। अस ते गवां चारने आह्ले चरवाल आं, जिसलै दपैह्र चढ़दी ऐ, सूरज सिरै पर होंदा ते फिर न्हौने आं। अस चरवाल आं, तुस न्हाई लैओ, थुआढ़ा निजम होना।" अक्रूर ने घोड़ें गी पानी पलाया और जि'यां जमुना दे बिच डुबकी मारी, तो केह् दिखदे न? जमुना दे बिच डुबकी मारदे गै कृष्ण शेषनाग दे उप्पर शयन करदे मिले। दूसरी डुबकी मारी तो कृष्ण दा रथ जमुना दे भीतर भी मिलेआ, और जि'यां डुबकी मारियै बाहर निकले तो रथ बाहर भी खड़ोते दा। ओह् समझी गे कि यही विष्णु का अवतार है, ऐसे हजारां कंस आ जाएं, कृष्ण का बाल बांका नहीं कर सकते। रथ च बेहियै रथ लेइयै चली गे। हून जेह्ड़ियां मथुरा दियां माता भैनां न, उ'नें कृष्ण बलराम दा नांऽ बड़ा सुने दा, पर दर्शन निं कदें होए। नांऽ बड़ा सुने दा हा। सो उ'नेंगी पता लग्गेआ कि अज्ज कृष्ण बलराम आ दे न, और कंस ने ढंडोरा फराए दा ऐ कि कृष्ण बलराम दे आने उप्पर कोई बी अग्गें होइयै सुआगत निं करै उं'दा। जेह्ड़ियां मथुरा दियां माता भैनां ही, उ'नें मना च सोचेआ, रस्ते बिच सानू सुआगत करने च मना करी सकदा कोई, अपने छत्त परा कोई मना नहीं करी सकदा। मथुरा दियां कुड़ियां जनानियां कोठे पर चढ़ी गेइयां, फुल्लें दे टोकरे भरी ले। जि'यां भगवान दा रथ औन लगा, लगी फुल्लें दी बरशा होन, लगे फुल्ल बरसन। कृष्ण बलराम ते बड़े प्रसन्न होआ दे, लेकिन भगवान दे सखा उं'दे कोला बी ज्यादा प्रसन्न होआ दे, पर थोह्ड़ा बिच लजा आ दी, शर्म आ दी। कृष्ण बलराम गी आखन लगे, भगवान दे सखा आखन लगे, "कृष्णा, तू सानू एह् की नहीं सनाया कि इत्थै इन्ना भव्य स्वागत होना ऐ, इन्ने फुल्ल बरसने ने, इन्ने हार पौने न?" भगवान आखन लगे, "ओह् की?" आखन लगे, "साढ़ी हालत दिक्खा दे, फट्टे पुराने कपड़े पाए दे, कदें पता होंदा इन्ना welcome इत्थै होना ऐ ते अस कुसै दे दुआरे गै टल्ले लेइयै एह्कड़ा फंक्शन दिक्खी लैंदे छिंज आह्ला। एह् फट्टे पुराने कपड़े, कोई चप्पलां निं चज्जा दियां, कोई कुछ निं, उप्परा फुल्लें दी बरखा, सानू ते बड़ी शर्म आ दी।" भगवान आखन लगे, "कोई गल्ल निं, तुं'दी शर्म दूर करी ओड़ना, कोई गल्ल निं।" रथ अक्रूर रोकदे और रथ बिच जि'यां कृष्ण बलराम उं'दे सखा उतरदे, नंद बाबा उतरदे, नंद बाबा गी अक्रूर अपने महल च लेई जंदे कि चलो तुस थोह्ड़ा विश्राम करो। लेकिन कृष्ण नंद बाबा गी आखदे, "नंद बाबा, साढ़ा मन ऐ कि अस थोह्ड़ी मथुरा नगरी घूमी फिरियै दिक्खी लैचै, की भई मथुरा च पैह्ली बारी आए आं, तो थोह्ड़ा बाजार बी घूमी फिरियै दिक्खी लैचै, थोह्ड़ी रौनक दिक्खी लैचै।" नंद आखले, "हां जाओ, पर कोई शरारत नहीं करेओ, एह् बगाना पिंड ऐ, एह् बगाना ग्रां ऐ, इत्थै कोई शरारत मत करो।" बलराम गी समझाया, "तू बड्डा ऐ, इस करी कृष्ण दा ध्यान रक्खें, बड़ा शरारती ऐ, बड़ा उद्दम मचांदा ऐ, ते बगाना पिंड ऐ, एह् अपना गोकल नहीं होई गेआ। बगाने पिंड बड़ा सावधान रौह्ना पौंदा। तां स्याने लोक आखदे, बगाने पिंड रैह्ना ते हां जी, हां जी कैह्ना। उत्थै मती फूं फां दस्सो ते लोक कन्न भन्नी ओड़दे।" इस करियै एह् मथुरा बगाना पिंड ऐ। कृष्ण बलराम आखले, "बाबा, तुस फिकर मत करो, बस अस कोई शरारत नहीं करदे।" तो चलदे फिरदे अपने ग्वाल सखाएं गी लेइयै कुत्थै चली जंदे भगवान? जमुना दे किनारे। जमुना दे किनारे कंस दा धोबी कंस दे गै कपड़े धोई धोइयै सुक्कने गी पाए दे। तो कपड़े बड़े शैल, बहुमुल्ले, कीमती वस्त्र हे, राजे दे वस्त्र न, कोई सधारण थोड़े। भगवान गी वस्त्र बड़े शैल लग्गे। सोच ले, मामा कंस दे कपड़े न, कंस दा राम नाम सत्त होने आह्ला ऐ। एह् उन्नै जेह्ड़े कपड़े पाई ले, पाई ले, हून एह् कपड़े बेकार गै जाने न। क्यों निं में अपने यारें दोस्तें दी टोर बनां इ'नें कपड़ें कन्नै? हैं? उ'नें कंस दे धोबिये गी बड़े प्यार कन्नै बड़ी इज्जत दित्ती। उसी मामा जी करियै बोलेआ, की भी मामे दा धोबी मामा गै होंदा। जेह्ड़ा बी नानकिये दा कोई काली दाढ़ी आह्ला, ओह् सब मामा गै होंदे, सब मामे होंदे। कोई कुड़ी दे प्योके दा आई जा ना कोई ग्रां पिंडा दा, काली दाढ़ी आह्ला होऐ, ते जागतें गी ओह् आखदी, "जा, पैर बंद जी।" तो ओह् जागत पुछदे, "कैह्ली बन्नने पैर, ऐ कु'न ऐ?" मसनाद सी, ओह् आखदी, "तेरा मामू ही आ।" हैं? चलो भी मत्था टेकी दो, आखदा, "पता नहीं किन्ने मामू न।" क्यों पिंड दा आया ते मामू होंदा काली दाढ़ी आह्ला। ते जे कोई चिट्टी दाढ़ी आह्ला, चिट्टे बालें आह्ला आई जा, ते उसी बी आखदी, "टेक मत्था।" ओह् आखदी, "एह् कु'न ऐ?" ओह् आखदी, "नानू तेरा।" प्योके दे पिंडा दा बी कोई आई जा, काली दाढ़ी आह्ले मामू ते चिट्टी दाढ़ी आह्ले सब नानू गै होंदे। ते पिंडा दी कोई आई जा, सब मासियां। तो भगवान ने भी भाई रिश्ते दा पूरा ख्याल रखेआ। उ'नें पैह्ले इज्जत कन्नै बुलाया, "मामा जी, राम राम।" ते मामा गी गैस होई दी कि भई ओह् कंस दा धोबी, ओह् सिद्धी गल्ल करदा, मतलब कोई राजे दा धोबी ऐ। इत्थै कदें एमएलए दे कोई बगीचे च कदें कोई कटिंग कुटिंग गै करदा होऐ ना फुल्लें दे बगीचे च, ओह् बी आखदा, "महाराज, मेरी बड़ी पहुंच ऐ, एमएलए धोड़ी, एमपी धोड़ी मेरी।" हैं? ते कदें कोई 4 दिन कोई एमएलए कन्नै चली जा, फिर दिक्खो ओह्दा तमाशा। चौं सज्जनें बिच खड़ोइयै गल्ल कक्ख नहीं, इ'यां करदा बल्लें गै, "हैलो, हां साहब जी, ओह् ठीक ऐ, ओह् करी ओड़ेओ, फलाने दा कम्म करी ओड़ेओ, ओह् में तुसेंगी दित्ती ही एप्लीकेशन, ते इं'दा कम्म करना, बंदा अपना जो।" "ओह् यार, एमएलए कन्नै गल्ल कीती, ओह् फलाने दा कम्म ही।" भावें इ'यां गै कन्नै कन्नै लाई ओड़े, लेकिन ओह्दी फूं फां ते बड़ी होंदी भाई, मेरी सिद्धी डायरैक्ट एमएलए कन्नै चलदी ऐ। ते कंस दा धोबी, एह् केह्ड़ा घट्ट ही भाई? इन्नै कोई राम सत नहीं सुनेआ ते कोई जवाब नहीं दित्ता कि भी कंस दा धोबी ऐ, कोई लल्लू पंजू बंदा थोड़े ऐ। कंस दे कपड़े धोंदा ऐ। दो बारी बोलेआ, तिन्न बारी बोलेआ, कोई जवाब नहीं दित्ता। ते भगवान कृष्ण ने आखेआ, आखले, "मामा जी, अस भी कंस दे भांजे आं जो। में कंस दा भनेआ, मल्ल युद्ध दिक्खने गी आया। एह् ञ्याणे दे कपड़े न बेचारे दे फट्टे पराने, ते एह्कड़े देई ओड़ो हां इ'नें बेचारें गी, ते मल्ल युद्ध दिक्खियै तुसें बापस देई ओड़ने।" ते फिर दिक्खेआ धोबिये ने पिच्छें। हून जागतें बेचारें मूंहें गरोले लग्गे दे, फट्टे पराने कपड़े पाए दे। जिसलै जागतें दी हालत दिक्खी ना, ते धोबी फिर बोलेआ उन्नै आखेआ, "एह् मूंह ते मसरें दी दाल, पता नहीं कुत्थों चली आई एह् गवें दे चरवाल, और इत्थै दस्सा दे कंस दे भांजे, चलो नट्ठो इत्थों, पता नहीं कुद्धरा आई ऐ।" बड़ा उल्टा सिद्धा बकवास करन लगा। इक निक्का जेहा जागत कृष्ण दी उंगल पकड़ियै खड़ोते दा, जिसलै उन्नै थोड़ा बकवास करन लगा ना, आखन लगे, "कृष्ण, जोग दिक्खे जा, इसी मजा चखाना।" भगवान आखले, "फिर चखाई ओड़ना।" भगवान गे, इक्कै मुक्का मारेआ खिच्चियै, ते धोबिये दे प्राण पखेरू उड्डी गे। जिसलै धोबी मरी गेआ, बाकी आह्ले धोबी इ'यां गै नट्टी गे, आखले, "ओ पूतना मारने आह्ला आई गेआ, शकटासुर मारने आह्ला आई गेआ, कृष्ण आई गेआ, बंसी आह्ला आई गेआ, मुरली आह्ला आई गेआ, भागो, भागो।" भगदड़ मची। भगवान आखन लगे, "हून टैंशन निं लैओ, जेह्ड़े कपड़े पाने पाई लैओ।" बधिये कोला बधिये राजे कंस दे वस्त्र भगवान दे सखाएं जिसलै पाए ते जान लगे बापस मथुरा आह्ले पासै मल्ल युद्ध दिक्खने गी। हून ओह् जिद्धरें जान बेचारे ते गलियां साफ होंदियां जान, क्योंकि कपड़े उं'दी बराबरी दे थोड़े हे। कंस ऐ द्वापर दा जुआन, हाइट होनी कम से कम 15 फुट ओह्दी। हां, 12-15 कोला घट्ट जुआन नेईं हे। इत्थै कलयुग दे बिच हरियाणा दे 9-9, 10-10 फुट दे जुआन ते अजें बी दिक्खने गी मिलदे न हरियाणा बिच। ते द्वापर दी गल्ल ऐ, उस बेल्लै कम से कम 15 फुट हाइट ही इक जुआनै दी। तो कंस द्वापर दा जुआन ऐ भाई, इक 15 फुट ओह्दी हाइट। हून 15 फुट बंदा होऐ ते 3, 3.5, 4 फुट दे जागत होन, उ'नेंगी उं'दे कपड़े थोड़े होंदे। इक्कै कुर्ता पाए दा बड़ा, पजामा लाने दी लोड़ गै कोई निं। जान बेचारे इ'यां चुक्कियै, जि'यां साढ़े कुड़ियां जंदियां लैंह्गा चोली लाइयै ब्याह् च, हैं? ब्याह् होए दा होंदा ना, ते उ'नें कुड़ियें बेचारें, उ'नें ओह् लैंह्गा चोली जेह्ड़ी, ओह् केह् होंदा, ओह् बड़ी लंबी होंदी, ओह् जंदी रगड़ै लग्गी दी, फिर ओह् इ'यां पकड़ियै जंदी, इ'यां कोई उड्डन लगी ऐ। ते कंस दे जेह्ड़े दोस्त न, ओह् बी बेचारे इ'यां गै जा दे। जि'यां अज्जकलै दियां कुड़ियां जनानियां चलदियां बेचारियां। केईं ते ओह् झोलियां पता निं केह् होंदियां, ओह् लैंह्गा होंदा, फिर लैंह्गा होंदा जेह्ड़ा रगड़ा लग्गे दा होंदा, केह् होंदा ओह्? लैंह्गा गै होंदा ना, जां चोली होंदी? मी ते एह् बी निं पता ऐ, कदें खरीदे दे है निं। ओह् इन्ने सतारे होंदे, इन्ना किश लाए दा होंदा, ओह्दा वजन गै इन्ना होंदा कि चलन गै निं होंदा। और जिद्धरें जा ते टाट बी कट्ठे करियै लेई जंदा, डूने, गलास सब कट्ठे होंदे जंदे। तो फिर बेचारी ओह् इ'यां करियै गै जंदी, सिर खु'ल्ले दा, नागें दो नाग बनाए दे इत्थै। हैं? और मैं परसों चौथ इक ब्याह् च गेआ उठी। ओह् ब्याह् च गेआ उठी ते गेआ लेट गै, खाना पीना ते कुछ निं हा, थोह्ड़ा बर्तन देना हा, रिश्तेदारी ही। तो जिस जागतै ने कुड़ी, मतलब, ब्याह्न आए दा हा, मैं मुड़ेआं दी तरफा चली गेआ। तो जि'यां मैं फराटी मारियै औन लगा ते इन्नी देर ओह् कुड़ी गी आह्नन लगे। उन्न स्टेज आह्ले पासै लेना हा ते बिच गली ही। ओह् कुड़ी गली दे बिच खड़ोती दी, मैं सोचेआ निकली लैन ते हून इं'दे अग्गें कदां जाना। ओह् मैं खड़ोई गेआ, उद्धरा ढोल बजदे आई गे कुड़ी गी लैने लेई। हून पता निं केह् गल्ल होई, उत्थै कोई कम से कम 15-20 मिंट खड़ोना पेई गेआ, क्योंकि कुड़ी अग्गें गेई निं ते मैं बी खड़ोई रेहा। तो मैं उत्थै दिक्खेआ तमाशा, भई ओह् चुन्नी जेही उप्पर रक्खी दी, हैं? और दो भ्राऽ अग्गें लग्गे दे, दो भ्राऽ पिच्छें, ते चार पंज छे स्हेलियां ओह्दे कन्नै। में ध्रोइयै दिक्खेआ उ'नेंगी ते में हसदा, अपने अंदर गै हसदा रवां। ओह् अग्गें नेईं जान, की नेईं जान अग्गें? भई अग्गें ढोला आह्ले ते हैन, पर मुड़ेआं दी तरफा कोई सुआगत करने नेईं आवा दा साढ़ा। इस करियै इक हत्थ उ'नें चुन्नी गी पाए दा, दूआ हत्थ उ'नें पैंट दे इत्थै ठोके दा, इ'यां पूरे आकड़ियै खड़ोते दे, भई लैन औग कोई जाना। बेचारे 10-15 मिंटें बांह् थक्की, चुन्नी पिच्छें करी ओड़ी। इन्नी देर दे बिच मैं पुच्छेआ, मैं भई की इ'नें कम्म रद्द की करी ओड़ेआ, की निं जा दे? ओह् पता लग्गेआ कि फोटोग्राफर उद्धर हाल आह्ले पासै गेदे न, उ'नेंगी तुप्पन गेदे मुड़े। फोटोग्राफर जिसलै आए ते फिर महाराज उ'नें फटाफट चुन्नी चुक्की, इक हत्थ पैंटा दे अंदर, दोनें स्टाइल बनाए दा पूरा, भई अस कुड़ी दे भ्राऽ, कोई घट्ट थोड़े आं। ते जेह्ड़ियां दो त्रै ओह्दे कन्नै कुड़ी दे, ओह् इन्नी सजावट कुड़ी दी निं जेह्दा ब्याह् ऐ, जिन्नी ओह्दी स्हेलियें दी। उ'नें ओह् जुल्फें दे नाग बनाए दे, बड़े सोह्ने इ'यां, ते इ'यां इ'यां करन पले पले। हून लैंह्गा चोली पकड़न के कुड़ी दी बांह् पकड़न, ते कुड़ी दी बांह् दे बिच्चे परोइयै फ्ही ओह् चोली पकड़ी दी, ते पले पले इ'यां इ'यां करन। ते कुड़ी गी चढ़ै रोह्, जिस कुड़ी दा ब्याह्, भाई ब्याह् मेरा ते सज्जी बज्जी तुस ज्यादा गेदियां। उसी बचैरी कोई स्माइल निं मूंहा पर आवै। ओह् कदें इद्धर दिक्खे, त्रिशे नजर करी, कदें इद्धर दिक्खे, भई करा दियां केह् न एह्? ओह्दा बेचारे दा रूप गै निं लब्भा दा। उं'दे कोला ज्यादा सजावट ते उ'न्नै करी लेदी। एह् ब्याह च पता ही नहीं लगदा कि ब्याह आह्ला कु'न ऐ। इन्ना इन्ना खर्च करी ओड़ने आं, 1-2 घैंटे दा फंक्शन दिक्खना होंदा। ओह् जेह्ड़ी कराए उप्पर लैंह्गा चोली तुसें लेआंदी, खरै किन्ने लोकें पाई दी होनी, मंगियै कपड़े लेइयै तुस कुतै ब्याह दिक्खने गी जा दे, फंक्शन दिक्खने गी, इन्ने एह्दे बिच 200-400 कोई होर पाइयै नेहा शैल सूट निं आई जंदा? बधिया कोला बधिया आई जंदा। पर इ'यां सुक्कियां टोरां, ओह् तुसें मोएं दिक्खा दे, उत्थै सब अपनी अपनी टोरा च होंदे न पेदे, कोई कुसै गी निं दिखदा कि इ'न्नै केह् लाए दा। हां। ते असें ब्याह जाना होऐ ते इ'यां टुरी पौने, जेह्ड़े कपड़े पाए दे इ'यां गै टुरी पौने। ते जि'नें इन्ने खर्च कीते दे होंदे, उ'नेंगी कोई दिखदा निं, सारे इद्धर दिखदे भी आई कु'न गेआ ऐ, केह्ड़ा बंदा ऐ, केह्ड़ी तरफ आया। इस करी ठीक ऐ, तन ढक्कना ऐ, पर इन्ना ज्यादा बी निं होई जा। भगवान ने ग्वालें गी जिसलै कपड़े पुआए, हून उ'नें पजामा पाने दी लोड़ थोड़ी, इक्कै कुर्ता पाया, ओह् बी जा रगड़ा लगदा। कृष्ण आखन लगे, "कपड़े ठीक न, हून टोर बज्झी गेई नी?" आखन लगे, "मोएं दे कन्नै कृष्ण, एह् ते पैह्ले कोला बी गे, पैह्ले अपने अनुकूल ते आए ना, हून ते पैह्ले कोला बी गे।" भगवान आखन लगे, "कोई गल्ल निं, फिर कोई ना कोई उपाय करना।" अग्गें दिक्खेआ, जेह्ड़ा कंस दे कपड़े सींदा हा ना, उ'न्नै जिसलै दिक्खेआ कृष्ण गी, ते फटाफट मशीन छड्डियै दौड़दा गेआ, कृष्ण दे पैरें पेई गेआ। आखन लगे, "कृष्ण, कपड़े में इस कंस दे जरूर सीना, पर अंदरा में तुं'दा भगत आं, तुं'दा बड़ा नांऽ लैना। अज्ज मेरे अच्छे भाग हे कि थुआढ़े दर्शन होई गे, मेरी दुकान उप्पर चरण रक्खो।" भगवान आखन लगे, "चरण रक्खना तेरी दुकाना दे बाद च, पैह्लें एह् कम्म कर, एह् जागतें दे अनुकूल वस्त्र बना।" दर्जिये गी इन्नी खुशी होई और भगवान दा आशीर्वाद मिली गेआ। दर्जिये ने फटाफट मारी कैंची, सलाई मारियै फिट करियै 2 घैंटे दा कम्म उ'न्नै अद्धे घैंटे च खिच्ची ओड़ेआ। भगवान बी बड़े खुश होई गे कि मेरे ग्वालें दे वस्त्र बड़े शैल लिश्कने पिश्कने बधिया होई गे और ग्वाले कपड़े गै दिक्खी दिक्खियै बड़े खुश होन। भगवान ने दर्जिये गी आखेआ, आखन लगे, "बच्चू, तू ते बड़ी जल्दी कम्म करी ओड़ेआ, जागतें गी कपड़े शैल फिट करियै देई ओड़े, बोल केह् देआं तुगी?" आखन लगे, "प्रभु, केह् देना, आशीर्वाद देई ओड़ो, बस थुआढ़ा आशीर्वाद गै बड़ा ऐ।" भगवान कृष्ण ने आखेआ, "जा फिर, जे आशीर्वाद मंगेआ ऐ ते तुगी आशीर्वाद दित्ता, इन्ना आशीर्वाद दित्ता कि तुं'दे कम्म दी वृद्धि गै रौह्ग, कदें घाटा नेईं लगा पौन, इन्ने दा कपड़ा नेईं होग जिन्नी सलाई होई जाग।" हां। ते अज्ज दर्जी बेचारे मौजां न लुट्टा दे, इन्ने दा कपड़ा नेईं होंदा जिन्ने दी सलाई होंदी। एह् कृष्ण महाराज ने द्वापर दा वरदान दित्ते दा, इस करियै दर्जी अज्ज नंद लुट्टा दे न। मिगी ते पैह्लें नेईं पता, पर हून 2 सालें दा मिगी बी पता लग्गेआ भी दर्जी किन्ने पैसे लैंदे। क्योंकि पैह्लें ते 14-15 साल इक बनैन पाइयै गै दौड़दा रेहा में, केइयें दिक्खे दा होना मिगी बनैन च गै। ओह् 2 सालें दा में कुर्ता लगा पान। ते हून इक कुर्ता सिआना होऐ, दर्जी कोला रपेआ लैंदा 300 खाल्ली इक कुर्ते दा। ते इक बारी पिच्छे जेही कुसै ने मिगी कंबली देई ओड़ी, कंबली शैल ही गर्म। में आखेआ, "एह्दा कुर्ता बनाना।" दर्जी कोल गेआ, आखन लगा, "कुर्ता निं बनवाओ, एह्दी बास्कट बनवाओ, दो बनी जानियां एह्दियां।" ते में आखेआ, "दो निं, ज्यादा बननी।" उ'न्नै आखेआ, "जेह्ड़ा बची जाग ते चलो में अपनी बनाई लैगा, जे त्रै बनी जाङन ते में अपनी बनाई लैगा।" में आखेआ, "ठीक ऐ, बना।" दो बनाइयां। जिसलै में गेआ ओह्दे कोल, में आखेआ, "किन्ने पैसे भाई साहब?" आखा, "2400 रपेआ।" 1200 इक बास्कट दा। में आखेआ, "2400 रपेऽ दा केह् लग्गेआ?" उ'न्नै आखेआ, "मेह्नत बड़ी ऐ।" फिर मिगी कृष्ण दी गल्ल चेता आई, में आखेआ, "आशीर्वाद तगड़ा देई गेदे न दर्जी गी।" ओह् बास्कटां सेआइयां में, ते महाराज, भी हून में 24 निं दित्ता उ'नें, 22 दित्ता, 1100-1100 रपेआ। ते गर्मी बी I गेई, में बास्कट निं उतारां। जेह्ड़ा कोई पुच्छै, "महाराज, इन्नी गर्मी, बास्कट निं उतारा?" ते में, "भ्रावा, इक बास्कट दा 1100 रपेऽ दित्ते दा, पैसे वसूल करन दे मिगी।" तो आखने दा मतलब कि भगवान ने दर्जियें गी वरदान देई ओड़ेआ, आशीर्वाद देई ओड़ेआ। ग्वालें गी पुच्छेआ, "ठीक हो?" आखन लगे, "बाकी ते ठीक ऐ, पर मत्थे उप्पर चंदन दा लेप निं होआ।" ते ब्रजवासी पूरे मस्तक गी अगर चंदन निं लान, तो उ'नेंगी चैन निं औंदा। और चंदन लाना बी चाहिदा ऐ, चंदन लाना बी चाहिदा। अस लोग शर्म करने आं मत्थै टिक्का लाने बिच बी, तिलक लाने बिच बी शर्म करने आं। एह् तिलक जेह्ड़ा अस मत्थे गी लाने आं, एह्दा बड़ा रीजन ऐ, बड़ा रीजन ऐ। साढ़ी जेह्ड़ी सोच शक्ति ऐ, ओह् स्थिर रौंह्दी। और अगर तुस पूरे मस्तक गी लेप करी लैंदे ओ, थुआढ़ा दमाग बिल्कुल ठंडा रौह्ग, कदें गुस्सा नेईं लगा चढ़ना। जिसी गुस्सा चढ़दा ऐ, ओह् पंसारिये कोला चंदन दी लकड़ी लेई औनी। चंदना दी लकड़ी मिलदी ऐ, 100-50 रपेऽ दी लब्भी जानी। ते कोरे जे पत्थर दे उप्पर पानी सुट्टियै शैल करियै रगड़ो, ओह्दा जेह्ड़ा लेप बनना ऐ, ओह् लेप अपने मस्तक गी लाओ। तो महाराज, इ'यां ठंड पौंदी रौंह्दी ऐ, पूरी दिन बंदा प्रसन्न रौंह्दा ऐ। और कदें ज्यादा रगड़ियै ओह्दा लेप मूंह बी मली लैओ ना, ते मूंह गोरा करी ओड़दा चंदन दा लेप जेह्ड़ा। और मस्तक गी ठंडा जरूर रखदा ऐ। जिसी मां, भैन, भ्रा, बजुर्ग गी रोह् चढ़दा होऐ, उन्नै जरूर अपने मत्थे गी टिक्का जरूर लाना चाहिदा चंदन। मी आपे बड़ा चढ़दा, हां, तां करियै ते में मले दा होंदा कि तां कि शांति रवै। तो जे तुसें नेईं लाए दा होऐ, फिर मता रोह् चढ़दा। इस करियै चंदन दा बहुत ज्यादा लाभ ऐ। ब्रजवासियें दे बालकें गी हून चंदन दी व्यवस्था करनी ही ते कुत्थों चंदन दी व्यवस्था करनी? इक कुब्जा नां दी स्त्री जा दी, हत्थै बिच चंदन दी कटोरी लैती दी चांदी दी, ओह्दे चंदन घिसियै पाए। भगवान ने उसी आवाज लगाई कुब्जा गी, उसी आवाज लाइयै आखेआ, "सुंदरी।" उ'नें पिच्छे दिक्खेआ कि मिगी सुंदरी करियै कु'न्नै बोलेआ? भगवान ने पुच्छेआ, "केह् नांऽ तेरा?" आखले, "मेरा नांऽ सौरंदरी ऐ।" और भगवान ने उसी कि'यां करियै बुलाया? "सुंदरी।" उसी बड़ी खुशी होई। जिसलै उसी सुंदरी करी बुलाया, उन्नै पिच्छे दिक्खेआ मुड़ियै, भगवान आह्ले पासै दिखदी रेही। पर ओह् सुंदरी सुंदरी है ही नहीं, मूंह काला गलोटा, कमर त्रौं जगहें दा झुकी दी, हत्थै च सोटी पकड़ी दी, कटोरी पकड़ी दी, वृद्ध अवस्था च पुज्जी गेदी। और भगवान ने उसी किन्नी इज्जत कन्नै बुलाया, "सुंदरी।" उसी ते बड़ा अच्छा लग्गेआ कि मिगी कुसै ने सुंदरी करियै बुलाया। सारी दुनिया मिगी त्रिबक्रा करियै, कुब्जा कुब्जा करियै बुलांदी ऐ। अज्ज पैह्ली बारी कुसै ने मिगी सुंदरी करियै बुलाया। जेह्ड़ी नारी ऐ ना, नारी दा स्वभाव ऐ, इसी कदें कुसै, कदें इ'यां बुड्ढी बी होऐ ना, इ'यां 50, 60, 55, 60 पुज्जी गेदी होऐ, कदें तुस इ'यां आखी ओड़ो, "कुड़े, अज्ज ते तूं बड़ी शैल लग्गा दी भैन, एह् तेरे चेहरे पर ग्लो गै बड़ी ऐ, तूं दिक्खेओ जे शीशे आह्ले पासै नेईं जा दी।" छड़ा आखी ओड़ो तुस, इ'यां परखने लेई आखी ओड़ो कुसै गी, "कुड़े, अज्ज तूं बड़ी सुंदर लग्गा दी, केह्ड़ी पाउडर क्रीम मली आई तूं? अज्ज ते तेरे चेहरे ते इ'यां निखार गै बक्खरा।" ओह् सिद्धी पैह्लें जाग शीशे आह्ले पासै, सच्चें कोई ऐ निखार? क्योंकि नारी सुंदर दिक्खना चांह्दी ऐ, ओह् चांह्दी कि में सुंदर बनां। तां ते बेचारियां इन्ना लेपा पोची करदियां न कि में शैल बनां, सुंदर बनां। और सुंदर बनने वास्तै ते इन्ना इन्ना खर्च करदियां बेचारियां, ब्यूटी पार्लर ते क्रीमां ते सुर्खियां ते किन्ना किश। स्वभाव ऐ नारी दा, कोई माड़ी गल्ल नहीं, नारी ने सुंदर बनना भी चाहिदा। नारी ने सुंदर बनना भी चाहिदा, हार श्रृंगार करना भी चाहिदा, क्योंकि एह् ओह्दे लेई श्रृंगार ऐ और करना भी चाहिदा। पर इक स्वभाव ऐ कि अगर तुस उसी आखो ना, तो इ'यां गै बोली ओड़ो, "भाई, तू बड़ी सुंदर है।" और दूआ नारी दा इक होर ऐ कि ओह् उम्र नहीं कदें सच्च दसदी। कदें तुस उसी पुच्छो, "कुड़े, किन्नी उम्र होई होनी ऐ?" कदें पुज्जी गेदी होग ना ओह् 50, हां, 40 दे कश कोल होनी ऐ। एह् नहीं आखदी कदें में 50 पुज्जी गेई, घट्ट उम्र दसदी ऐ ओह्। इस करियै जनानी दी उम्र दा अनुमान ओह्दा टिबड़ा दिक्खियै लगदा भाई, इ'यां चेहरे उप्परा पता नहीं लगदा। चेहरे अजकल ऐसे बदली ओड़दे। में कुसै ने रिटायरमेंट उप्पर गेआ, ओह्दी घरै आह्ला फौजी हा, ओह्दी रिटायरमेंट ही ते मी उ'नें सद्देआ। मेरे कन्नै शायद एह् जागत बी गेदे हे। हां, एह् बी गेदे हे। तो ओह् फौजी दी घरै आह्ली, कुड़ियां बी उ'नें दो ब्याही दित्ती दियां, दो जागत ब्याह्ने जोगे होई गेदे। तो में गेआ ते उ'नें मिगी राम सत्त कीती, पर उ'नें मिगी राम सत्त कीती, पर में पछानेआ निं। में सोचेआ कि इं'दी दो कुड़ियां ते में सेही निं, त्री कु'न आई गेई? ओह्दी बिल्कुल पछान निं होई। जिसलै कोल आइयै हस्सी, फिर पता चलेआ। में आखेआ, "भैन जी, तुस?" आखन लगी, "हां।" ओह् भाई, उ'नें बालें गी पता निं केह् कराए दा, इ'यां ओह् किश, एह् बड़े शैल इ'यां लैह्रां लैह्रां ओह्दे बालें दियां बनी दियां, अक्खीं उप्पर इद्धर किश मले दा, किश नीला नीला, लाल लाल, और चेह्रे उप्पर पता निं केह्ड़ा किश मले दा। ओह्दी ते ओह्दी जेह्ड़ियां मुंहै च झुरड़ियां झरड़ियां, ओह् लब्भियां गै निं। तो इ'यां ओह्दी उम्र इन्नी, मतलब कि घट्ट लग्गा दी। फिर में दिक्खी, होर अनुभव होआ कि नारी कदें 50, 55, 60 बी पुज्जी जा ना, ते ओह् 35, 40 नी गै दिक्खना चांह्दी ऐ कि में इन्नी गै बनी रवां। स्वभाव ऐ, कोई निंदेआ निं करा दा में, होना बी चाहिदा ऐसा। कुब्जा बिल्कुल काली कलोटी, कोई सुंदर नहीं बनी दी, पर फिर भी भगवान ने उसी सुंदरी आखेआ, उसी बड़ा अच्छा लग्गेआ। कि काने गी कोई काना आखै, रोह् ते चढ़दा ऐ, जल्ले गी कोई जल्ला आखै, रोह् ते चढ़दा ऐ, बौने गी कोई बामना आखै, रोह् ते चढ़दा ऐ, सिरै 'र बाल नेईं होन ते कोई उसी गंजा करियै बोलै ते रोह् ते चढ़दा ऐ। शरीरै गी बाई I जा ते कोई आखै, "ए मोटो, अज्ज तेरा सिर पां सुआह्।" रोह् निं चढ़दा? हून जे बाई होई ते मेरा केह् कसूर ऐ? तो हर इक पुरुष स्त्री गी जीने दा अधिकार ऐ। इज्जत देओ ते इज्जत मिलदी ऐ। इस करियै भगवान ने बड़ी इज्जत कन्नै बुलाया। हर इक छोटे बड्डे गी प्रेम कन्नै और इज्जत कन्नै बुलाओ, मान सम्मान देओ उसी। छोटे गी भी अगर जी लाई ओड़ो तो कोई फर्क नहीं पौंदा। जिन्ना मान सम्मान देओ, इन्ना गै मान सम्मान मिलदा। भगवान केड्डी उच्चाई दे मालक न और कुब्जा गी किन्ने प्यार कन्नै बुलाया। अज्ज चार पैसे कुसै कोल आई जान ना ग्रां पिंड बिच, ते निक्के मुट्टे समझदा, कहने, "ओए फलानेआ, इद्धर आ हां, कुत्थें गेदा?" ओह्दी मतलब कि आवाज गै कुछ बदली जंदी कि थोह्ड़ी पैसें दी गैस होई गेदी। छोटे कोला छोटे बी इज्जत देओ, मान देओ। प्रत्येक प्राणी मात्र गी जीने दा अधिकार ऐ। काने गी काना निं आखो, लंगड़े गी लंगड़ा निं आखो, जल्ले गी जल्ला निं आखो, गरीबै गी गरीब निं आखो। हर इक गी इज्जत देओ, और फिर इज्जत देओ ते इज्जत मिलदी ऐ। कुब्जा गी इन्ना मान सम्मान दित्ता, जिसलै कुब्जा ने पिच्छे फिरियै दिक्खेआ ना कृष्ण गी, बस ओह् कृष्ण दीवानी होई गेई। ऐसी दीवानी बनी गेई कि उसी चेता भुल्ली गेआ, "में कुत्थै जा दी आं?" भगवान ने पुच्छेआ, "देवी, तू कुत्थै जा दी?" आखन लगी, "में कंस लेई चंदन घिसियै लेआ दी आं, इस चंदन दा कंस दे शरीर गी लेपा होंदा।" भगवान सोची लैओ, पापिये लेई इन्ना जोर लानी, इन्ना पसीना बगानी, दित्ता केह् ऐ पापिये ने? भगवान आखदे, "एह् चंदन दा तिलक मेरे मस्तक उप्पर करी ओड़, मेरे सखाएं दे मस्तक उप्पर चंदन दा लेप करी ओड़।" कुब्जा ने ओह् जेह्ड़ा चंदन हा कटोरी च पाए दा, भगवान दे मस्तक उप्पर लगाया, भगवान दे सखाएं दे मस्तक उप्पर लगाया। भगवान गी बी ठंड पेई गेई। भगवान सोचन लगे, "इन्नै इस चंदन गी घसांदे किन्ना टाइम लाया होग, किन्ना समें लाया होग, किन्ना पसीना बगाया होग, खाली दो रोटियें दी खातर। और अज्ज तोड़ी कंस ने इसी दित्ता केह् ऐ? दो रोटी दे सिवाए कुछ नेईं। बस सवेरे इक कौली चंदन घसांदी ऐ और इसी दो वक्त दी रोटी मिलदी ऐ।" भगवान ने दया कीती, ओह्दे पैरें दे अंगूठे उप्पर अपने पैर दे अंगूठे रक्खे, इक हत्थ ठोडी गी पाया, कमर गी माड़ा जेहा झटका कराया, जेह्ड़ा त्रौं जगहें कुबड़ पेदा हा, ओह् कुब निकली गेआ। कुब्जा काली घरोटी बड़ी शैल सुंदर रूपवान बनी गेई। भगवान ने किरपा करी ओड़ी। भगवान दी बांह पकड़ियै आखन लगे, "प्रभु, तुसें मेरे पर इन्नी किरपा कीती, आओ, मेरी कुटिया च चरण रक्खो।" भगवान आखदे, "मामा गी मिलियै तेरी कुटिया जरूर आगा मैं, जरूर आगा।" कुब्जा खुश होइयै अपने घर गी वापस चली गेई। हून ओह् कंस दी नगरी गेई नेईं, केह् लैन जाना? जिसलै भगवान दी किरपा होई ते कंस दी केह् जरूरत पेई? भगवान अग्गें बधदे और दिखदे कि अग्गें मुखी ड्योढ़ी ऐ जेह्ड़ी, ओह्दे बिच इक धनुष रक्खे दा ऐ। एह् धनुष जेह्दे हत्थें टुट्टोग, ओह्दे हत्थें कंस दी मौत होनी ही, क्योंकि शिवजी दा धनुष हा। शिवजी भगवान ने जिसलै धनुष दित्ता हा, कंस गी बोलेआ हा, "तेरी मृत्यु ओह्दे हत्थें ऐ जेह्ड़ा इस धनुष गी तोड़ोग।" तो कृष्ण दी परीक्षा लैने लेई ओह् धनुष रक्खे दा हा कि जे धनुष तोड़ियै ते समझी लैना कि मेरी मौत पक्की ऐ। कंस ने ओह् धनुष रक्खे दा हा। भगवान उस धनुष दे कोल जंदे, शीशे च मढ़ाइयै रक्खे दा, सैनिक सपाही सुरक्षा लेई खड़े न। तो भगवान सपाही आखदे, "भैया, क्या मैं इसको देख सकता हूँ?" "हाँ, हाँ, आपके लिए ही रखा है, देखिए, देख सकते हैं।" तो भगवान ने जियां ओह् लैता, प्रत्यंचा चढ़ान लगे, ताड़ करदे धनुष बिच्चा दो टोटे होई गे। कंस गी सूचना मिली, "महाराज, धनुष टूट गया।" कंस दा बीपी 300 कोला उप्पर बधी गेआ, धक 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 धड़कन बधी गेई। धनुष टूट गया तो मतलब मेरी मृत्यु सुनिश्चित है। कंस घबराई गेआ, रंग काला फिरी गेआ। मंत्री, खंत्री, संतरी लोग आखन लगे, "महाराज, चिंता मत करो, जंग लग गया था, पुराना हो गया था, इसलिए टूट गया। अगले गेट में कुवलय पीड़ हाथी को शराब पिला करके रखा है, जो भी पास जाता है उसी को खत्म कर देता है। ऐसा हाथी, उसी शराब पलाई दी कुवलय पीड़ हाथी च, हाथी गी शराब पलाई दी, ओह् नशे दे बिच जेह्ड़ा कोल औंदा ऐ ते सुंड कन्नै उसी पकड़दा ऐ ते फटकारियै मारदा और दूर सुट्टदा, फिर दौड़ियै जंदा, उप्पर पैर रक्खियै हाथी उसी पैरै कन्नै कुचलियै खत्म करी ओड़दा।" शराब इन्नी खतरनाक चीज ऐ, 3-4 दिन होई गे बोलदे, हाथिये गी पागल करी ओड़दी। एड्डा बड्डी जान होंदी ऐ हाथिये बिच, ओह्दी बी मति भ्रष्ट होई जंदी ऐ। ते जेह्ड़े जानी बुज्झियै कप्पी लांदे न, कैह्ली पागल बना दे ओ? पैहे खर्च करियै छड्डो एह् बमारी, एह् बड़ी खतरनाक बमारी ऐ। नराते पेदे, छोड़ी ओड़ो। पितर पक्ष गेआ हून, हून देवी दे नवरात्रे चला दे न, और छोड़ो एह् बमारी गी, एह् दिमाग खराब करने आह्ली चीज ऐ। हाथिये गी शराब पलाई, हाथी पागल होई गेदा, और जेह्ड़ा लागै जा दा उसी गै मारा दा। जिसलै कृष्ण बलराम गे ना, हाथिये ने भगवान गी पछानी लेआ। दूरा गै सुंड कन्नै प्रणाम कीता भगवान गी, आखन लगे, "प्रभु, इक ते पशु दी जोनी भेजेआ, और एह् चलाक मनुष्य शराबां पलाइयै मिगी, मेरे कोला पाप करवा दे न इस शरीर च। अपने हत्थें मेरा कल्याण करो, मिगी मुक्ति मिली जा।" भगवान कृष्ण बलराम ने हाथिये गी पकड़ेआ, इक ने सुंड दा, इक ने पूछल दा, ऐसा गोल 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 घमाया और घमाइयै फटकारियै थल्लै मारेआ। जि'यां थल्लै मारेआ, हाथिये दे प्राण निकली गे, हाथिये गी मुक्ति मिली। भगवान दे हत्थें मरना मोक्ष ऐ, हाथी गी मोक्ष मिली। कंस गी सूचना मिली, "महाराज, कुवलय पीड़ हाथी भी मारा गया।" कंस दी धड़कन 500 गी क्रॉस करी, "ये कुवलय पीड़ हाथी भी मारेआ गेआ ते एह् कृष्ण नहीं छड़दा।" संतरी मंत्री खंतरी बोलन लगे, "महाराज, चिंता मत करो, आगे रणभूमि में मुष्टिक चाणूर जैसे बड़े बड़े पहलवानों को बुलवाया है, इसलिए कृष्ण बलराम को मरवाने के लिए। और मुष्टिक चाणूर दे अंदर 500-500 हाथी दा बल हा, ऐसा भागवत च लिखे दा ऐ। 500-500 हाथिये दी ताकत ही मुष्टिक और चाणूर दे विच। एह् दो पहलवान द्वापर च बड़े प्रसिद्ध हे। और कंस ने इ'नेंगी पैसें कन्नै खरीदे दा। इं'दे अंदर 500-500 हाथी दा बल हा। एह् कृष्ण बलराम गी मरवाने लेई सद्दे दे न। और जि'यां रणभूमि दे बिच भगवान प्रवेश करदे न, तो केह् दिखदे न कि उस रणभूमि दे बिच चौने दिशाएं दे बिच अलग-अलग झुंड बनाइयै बैठे दे। मल्लानां शनि नृणां नटवरस्त्रीश्वरः। मूर्तिमान् गोपान् स्वजनौकसां क्षितिभुजां शस्तां स्वपित्रोषिषु। चारों दसों दिशाओं में लोग बैठे हैं। एक तरफ शिशु, एक तरफ जवान, एक तरफ वृद्ध, एक तरफ नवयुवतियां, एक तरफ वृद्ध माता, एक तरफ साधु संत, एक तरफ ज्ञानी महात्मा। कृष्ण भगवान जिसलै रणभूमि दे बिच आए, मुष्टिक, चनूर, डंड, बैठकां कड्ढन, डंड कृष्ण बलराम गी मरवाने लेई। भगवान कृष्ण दिक्खी जा दे, ओह् पैहलवानें गी हैनी दिक्खा दे, एह् दिक्खा दे कि दिक्खने लेई कु'न आए दा। मुष्टिक, चनूर, पट्ट बजाइयै आखा दे, "आओ साढ़े कन्नै कुश्ती लड़ो।" भगवान आखन लगे, "में निं लड़ना, मी ते लड़ना ही निं औंदा भ्रावा, कदें लड़ी निं कुश्ती।" आखन लगे, "तूं पूतना मारी, तृणावर्त मारेआ, शकटासुर मारेआ, अधासुर मारेआ, बकासुर मारे, इन्ने राक्षस मारे, तुगी लड़ना निं औंदा?" आखन लगे, "में निं मारे। ओह् ते आप अग्गें गै मरे मराए दे हे, इ'यां मेरा नांऽ लग्गी, में निं उ'नेंगी मारेआ भाई, मी ते लड़ना औंदा ही निं। और वैसे भी थुआड़ा और मेरा मेल नहीं, मेरी उम्र बड़ी छोटी और तुस एड्डे एड्डे बड्डे पहलवान।" हत्थ खड़े करियै भगवान ने लोकें गी आखेआ, "भाई, एह् घोल बराबरी दा ऐ?" लोक आखन लगे, "बिल्कुल नेईं, एह् बिल्कुल घोल बराबरी दा नेईं ऐ।" सारे लोक हत्थ खड़ा करियै आवाजां देआ दे न कि घोल बराबरी दा नेईं ऐ। भगवान गी बी पता ऐ कि इंदा हुन अंत होने आह्ला ऐ ते कल ही कोई मेरे उप्पर उंगल निं उठा। भगवान ने सारी प्रजा पैह्लें अपने पासै करी लेई, सारे कृष्ण दे हक बिच बोलन कि भई घोल बराबरी दा नेईं। ते कंस बिच 100 फुट उच्चा सिंहासन लाइयै बैठे दा, दिक्खा दा ऐ भई होआ दा केह् केह् ऐ। कंस ने इशारा करी ओड़ेआ कि जबरदस्ती पेई जाओ, मारने आह्ली गल्ल करो। जि'यां कंस ने इशारा कराया, मुष्टिक, चनूर कृष्ण बलराम कन्नै लड़ने गी चली। और महाराज जि'यां जबरदस्ती लड़न गै लगे, भगवान आखन लगे, "जे तुस हुन आपे गै शेरै दे मुंहै च उंगल पा दे ओ ते फिर में शेर करै बी केह्?" तो भगवान ने इक गी भगवान कृष्ण ने फटकारियै मारेआ ते दूए गी बलराम ने पकड़ी लेआ। मुष्टिक, चनूर गी ऐसा फटकारियै मारदे कि दोनें दा राम नाम सत होई जंदा। मुष्टिक इस करियै ओह्दा नांऽ ऐ। मुष्टिक कुसी आखदे? मुक्के गी। मुष्टिक आखदे मुक्के गी। तो जित्थै ओह् मुष्टिक प्रहार करी ओड़दा, जित्थै इक बारी मुक्का मारी ओड़ै ना, ते बंदे दे प्राण लेई लैंदा ऐ, इस करियै ओह्दा नांऽ मुष्टिक ऐ। चनूर इस करी नांऽ ऐ कि जिसी पकड़ी लै घोटियै, ते घोटियै अपनी ताकत कन्नै ओह्दी हड्डियें दा चूरा करी ओड़दा, इस करियै ओह्दा नांऽ चनूर ऐ। एड्डे एड्डे 500-500 हाथी दी जिंदे अंदर ताकत ही, कृष्ण बलराम ने पड़ाका नहीं लाया, रणभूमि दे विच फटकारियै मारेआ, उंदे प्राण पखेरू गै उड्डियै हमेशा लेई सेई गे, खत्म होई गे। इक दो होर भलवानें गी जि'यां भगवान पकड़न लगे, उ'नें हत्थ जोड़े, आखन लगे, "कृष्ण, सानू नहीं मारेओ, टब्बरै दी खातर इत्थै नौकरी करने आं, वैसे अस अंदरा तुंदे भगत आं, सानू नहीं मारेओ।" भगवान ने उ'नेंगी छड्डी ओड़ेआ। अद्धे दुब्बे दे नट्ठी भज्जी गे। भगवान ने सिद्धी छलांग लगाई, 100 फुट उच्चे सिंहासन दे उप्पर चढ़ियै मामे कंस गी जाई बालें दा पकड़ेआ। अज्ज कंस चलान लगा, "कृष्ण, मी नहीं मारो, छोड़ी ओड़ो, छोड़ी ओड़ो।" भगवान आखन लगे, "पीड़ा होआ दी ऐ?" आखन लगे, "हां, बड़ी पीड़ा होआ दी ऐ।" भगवान आखदे, "चेता करो मामा जी, जिस वेले आकाशवाणी गी सुनियै मेरी मां देवकी गी तुसें बालें दा पकड़ियै मारन लगे हे, उस वेले मेरी मां गी बी इस्सै चाल्ली पीड़ा होई ही। तो अज्ज तुसें एहसास ते होआ दा ना कि बाल पटोने कन्नै पीड़ा होंदी ऐ। जाके पग फटे ना विवाए, बाका जाने पीड़ पराई। जेह्दे पैरें गी ब्याई नेईं फुड़ी दी होऐ, उसी केह् पता ब्याई दी पीड़ किन्नी होंदी। पर जेह्दे पैरें गी ब्याई फुड़ी दी, उ'ऐ जानदा ऐ कि ब्याई दी दर्द किन्नी होंदी। तुंदी फुटी कुसै दी? नेईं? तुं'दा है नरदाई इलाका होंदा ऐ। थुआढ़े इत्थै पानी आह्ला इलाका ना, खुश्क इलाका ऐ, साढ़े कंढी इलाकै बड़ियां बेहियां फुट्टी दियां होंदियां। इन्नी इन्नियां बेहियां फुट्टी दियां होंदियां किश माताएं गी, उं'दे बेहियें दी दरार बिच कोई निक्के जेहा सपोलिया बी, सप्प बी बड़ी जा, पता निं लभदा गै निं ऐ। एह् तुस खरे ओ नरदाई दे बिच, इत्थै लोकां एह् गत्त कड्ढो, थल्लै पानी ही पानी। तुं'दे ते इत्थै सोहै स्याल बी थुआढ़ी गलियें बिच पानी गै पानी रौंह्दा, तुं'दे कुत्थै बेहियां फुट्टनियां? खास करियै जट्टें दे पिंड, जित्थै बी चली जाओ ना, कल में गेआ रठोऐ, ते सरदारी भाऽ कन्नै बैठे दा हा, में आखेआ, "थुआढ़े इत्थै पानी बड़ा गली च।" उ'न्नै आखेआ, "एह् जट्टें दे पिंडै दी नशानी ऐ।" में आखेआ, "ओह् केह्?" उ'न्नै आखेआ, "जट्टें दे पिंड जित्थै होङन, गलियें पानी जरूर होग।" में आखेआ, "ओह् की?" आखन लगे, "जगह निं दिंदे पानी कड्ढने दी।" ओह् आखदा, "इद्धर निं जान देना," ओह् आखदा, "उद्धर निं।" ते ओह् फिर रौंह्दा गलियें खड़ोते दा, जित्थै गलियें च पानी खड़ोते दा, समझी लै जट्टें दा पिंड ऐ। फिर में दमाग दड़ाया, में आखेआ, "गल्ल ठीक ऐ।" तारू चक्क बी जट्टें दा पिंड, रठोआ बी जट्टें दा पिंड, ते फिर में आखेआ, लोरी चक्क बी जट्टें दा पिंड, गली पानी उत्थै बी ऐ। हैं? इ'यां रस्ते च सोचा दा हा भी कोई सरपैंच पैंचै तुसें कोई वोट निं दित्ते दे हैन, भी थुआढ़ी गलियां कुतै थोह्ड़ा मलबा गै पेई जा कुतै, जां करियै राजी निं किश हैन। किन्नियां बमारियां फैलदियां न, नानक दा पानी, गंदगी रवै। बच्चे स्कूल जा दे होन, बच्चियां स्कूल जा दियां, कुतै कपड़े खराब होआ दे, कोई त्यार होइयै जा दा, उद्धरा गड्डी दी छानका पेई जंदे, गफ्फे बक्खरे दिंदियां बचैरियां। चलो, हून एमएलए बनियै थुआढ़े, उ'नेंगी आखेओ, साढ़ी गलियां थोह्ड़ियां शैल होई जान। बनी जानियां अगले बारी थोह्ड़ी, दिक्खेओ। हून गेई गल्ल समझो, पुज्जी उत्थै गल्ल। अगले बारी थोह्ड़ी इत्थै बड़ा शैल रोड बनी गेदा होना, धूड़ निं उड्डदी लब्भनी इत्थै। और होना भी चाहिदा ऐसा। भगवान कृष्ण ने कंस गी आखेआ, "मामा, मेरे आह्ला पासा दिक्ख, में कौन आं?" जि'यां एह् गल्ल बोली कि "मेरे आह्ला पासा दिक्ख, कौन आं?" कंस कृष्ण गी दिक्खन लगे, 100 फुट उच्चे सिंहासन दे उप्परा कृष्ण ने पटकारियै थल्लै मारेआ मामे गी, और जि'यां गड़म कीते ते थल्लै मामा डिग्गे, उप्परा दा 100 फुट उच्चे सिंहासन उप्परा छाल मारी ओड़ी, मामे दे ढिड्डै उप्पर कृष्ण ने गड़म करी ओड़ेआ, और रैंह्दे राहे ओह्दे प्राण जेह्ड़े न, भगवान ने खिच्ची ले। एह् भाई भगवान दा स्वभाव ऐ, पापी ओह्दा मामा की निं होऐ, निं छोड़दा ओह्। परमात्मा ओह्दा ऐ जेह्ड़ा परमात्मा दे दस्से दे रस्ते पर चलै। जेह्ड़ा ओह्दे दस्से दे रस्ते पर नेईं चलै, ओह्दा भामें किन्ना खास रिश्तेदार की निं होऐ, परमात्मा उसी सजा जरूर दिंदे। परमात्मा दा कोई अपना नहीं, परमात्मा दा कोई पराया नहीं। जेह्ड़ा भगवान दे दस्से दे रस्ते पर चला दा, ओह् परमात्मा दा, और जेह्ड़ा भगवान दे रस्ते पर नहीं चला दा, ओह् भामें भगवान दा किन्ना भी खास होऐ, भगवान ओह्दे कदें पक्ष नहीं करदे। भगवान दी रिश्तेदारी ओह्दे कन्नै गै जेह्ड़ा भगवान दे दस्से दे रस्ते पर चला दा। हून भगवान दा दस्से दा रस्ता केह्ड़ा ऐ? एह् भागवत भगवान का ही बताया हुआ मार्ग है। एह् कथा नारायण दे मुख विच्चा निकली दी कथा ऐ, भगवान विष्णु दे मुख विच्चा निकली दी कथा ऐ। एह् कथा भगवान दा मार्ग ऐ, गीता भगवान दा मार्ग ऐ, संतें दी बाणी एह् भगवान दा मार्ग ऐ। और जेह्ड़ा संतें दी निं सुनै, वेदें दी निं सुनै, शास्त्रें दी, पुराणें दी निं सुनै, गुरुएं दी, संतें दी, ब्राह्मणें दी निं सुनै, ते समझी लैओ कि उ'नें भगवान दी बाणी गी ठुकराया ऐ। तो फिर ओह्दा अंत ते होना गै। अज्ज कंस दा अंत होई गेआ। कंस दे मरने उप्पर बड़ी दुनिया गी सुख मिलेआ, क्योंकि कंस ने बड़ा आतंक मचाए दा हा। सारी दुनिया कंसा दे डरै दे मारे दे पूजा पाठ, हवन, देव कार्य, पितृ कार्य सब छड्डी छड़ाई बैठे दे, क्योंकि कंस करन नहीं दिंदा। अज्ज दुनिया सुखी होई गेई। मामे कंस दा अंत करियै फिर कृष्ण ने वसुदेव देवकी दे चरणें जाई मत्था टेकेआ, लम्मे पेइयै उ'नेंगी प्रणाम कीता। वसुदेव देवकी ने कृष्ण बलराम गी अपने हिरदे कन्नै लगाया। और अज्ज 11 साल 56 दिन दी भगवान दी उम्र होई। जेल्लै देवकी वसुदेव कोला गे हे, जन्म होंदे विछड़े हे, 11 साल 56 दिनें दे कृष्ण, इ'यां लगदा जि'यां कोई 18 सालें दा गभरू होंदा ऐ, क्योंकि यशोदा ने कृष्ण बलराम गी खूब मक्खन खलाया, खूब दुद्ध, देहीं, मक्खन खलाया ऐ। और एड्डे एड्डे जुआन लगदे न जि'यां कोई 18-18, 20-20 सालें दे गभरू होंदे न। कृष्ण वसुदेव गी आखदे न, आखदे, "पिता जी, मैं थुआड़ी सेवा नहीं करी सकेआ इन्नी देर, ओह्दे लेई मैं क्षमा मंगना।" वसुदेव आखदे, "कृष्णा, इस कंस ने लोकें दी हंसी छीनी लेदी ही, लोकें दा सुख चैन छीनी लेदा हा। एह् जेह्ड़ा तू कम्म करी आया ना, मेरी सेवा कोला भी बड़ा बड्डा कार्य ऐ, बड़ा बड्डा कार्य कीता ऐ।" भगवान ने 11 साल 56 दिन तकर, जिन्नी देर गोकुल च रेह्, भगवान नंगे पैरें रेह्, चप्पल नहीं पाई भगवान ने। 11 साल 56 दिन तकर भगवान ने केश नहीं कटवाए अपने, लंबे लंबे बाल होई गे भगवान ने। सीते दे कपड़े भी नहीं पाए भगवान ने। हां, यशोदा दे कोल जिसलै रौंह्दे न ते पितंबरी पाई लैंदे न, जिसलै गवां चारने जंदे न ते काली कमली ओढ़ियै जंदे न। सोने दा मुकुट नहीं पाया भगवान ने इन्नी देर, मोर मुकुट धारण कीता। क्योंकि भगवान ने तलवार भी हत्थ च नहीं फड़ी इन्नी देर। भगवान ने कपड़े सीले दे नहीं पाए, चरण पादुका नहीं पाई, सोने दा मुकुट नहीं पाया। घरू बाहर गवां चराने गी जंदे काली कमली ओढ़ियै। क्यों फकीरी पाई? क्योंकि गोकुल दे जिन्ने भी रौह्ने आह्ले ना, सब गरीब न बेचारे। ते भगवान सोचदे, जेकर मैं शैल वस्त्र पाइयै जन्ना, टौह्र कड्ढियै जन्ना, ते ग्वालें गी दुख होना कि भई एह् बड्डे लाले दा पुत्तर ऐ, नंद दा पुत्तर ऐ, इस करियै बधिया बधिया पांदा ऐ ते सानू जुड़दे नेईं, इ'नेंगी दुख होना। तो भगवान ने इस करियै सीते दे कपड़े नहीं पाए, चरण पादुका नहीं पाइयां। ज्यादा टौह्र कड्ढना भी अपराध भी ऐ कि थुआड़े लागै कोई अगर गरीबड़ा ऐ ते तुस इ'यां टौह्र कड्ढियै चलदे ओ ते उसी नहीं बेचारे गी कोई लभदा, ते उन्नै सुंका सुट्टनियां, ओह् सुंका तुसेंगी पौनी ऐ। की भई तुसें बधियै बधियै मेकअप करियै, बधियै बधियै सूट लाइयै अगले दा कलेजा साड़ेआ। नोट करी लैओ मेरी गल्लां। भगवान गवां चराने गी जंदे न ते अपने चुप्पड़े दे फुलके ग्वालें गी खलांदे और उंदे सुक्के फुलके आपे खाई लैंदे, ताकि इ'नेंगी तकलीफ नहीं होऐ। कुसै सामनै कोई चीज खानी दस्सी दस्सियै अगले गी तरसाना, एह् बी पाप ऐ। और मती टौह्र कड्ढियै चलना ते अगले गी दुख होऐ, ओह् बी पाप लगदा। आमा पाप तां नहीं लगदा ऐ, जे तुंदे घरा आह्ला नौकरी करदा ऐ, पैसे खूब कमांदा ऐ, ते तुस अपनी कमाई दे ला दे ओ। अमा जे तुस 5000 दा सूट ला दे ओ, ते जेकर 500 आह्ला जां 1000 आह्ला सूट अपनी पड़ोसन गी, गरीबन गी, कुसै गी लोआई ओड़ो, ते फिर 4000 आह्ले कन्नै तुस अपना कम्म चलाओ, ओह् पाप नहीं, ओह् पुन्न ऐ। तुसें 4000 कन्नै तन खट्टेआ जां त्र'ऊं कन्नै खट्टेआ, ते ओह्दे बिच्च 1000, 500 कड्ढियै कुसै गरीबै दी बी दान करी ओड़ेआ, ओह् पाप नेईं। ते नेईं ते पाप लगदा। भगवान कृष्ण इन्नी देर, जिन्नी देर गोकुल च रेह्, ओह् बधियै नहीं पांदा। भगवान दा इक संकल्प हा कि मैं इन्नी देर अपने केश नहीं कटवाने, जिन्नी देर मैं ब्रजवासी सुख नहीं दित्ता, इ'नेंगी सुखी करना। एह् भगवान दी प्रतिज्ञा है। अज्ज पूरे ब्रजवासियें गी भगवान सुखी करियै मथुरा बिच गे न। फिर वसुदेव ने अच्छे मुहूर्त बिच उंदे मुंडन करवाए, जनेऊ पुआए। जनेऊ पुआए ते कन्नै मुंडन कराए, कन्नै दोबियां रक्खियां पिच्छे। अज्ज एह्ड़ा कम्म खत्म होई जंदा जा दा। साढ़े जागतें गी कोई जनेऊ पुआने आह्ला नेईं, साढ़े जागतें गी कोई चोटियां रखाने आह्ला नेईं। साढ़े बच्चे इ'यां खड़े-खड़े बाल कटाइयै, गजनी कट कराइयै आई जंदे, भरमट्टे बनाइयै आई जंदे। इ'यां लगदा तलवारा दा फट्ट ऐ मारे दा कुसै ने। पर क्या मजाल ऐ कुतै शिखा रक्खी लैन। ओह् आखदे शिखा रक्खना ते पंतें दा कम्म ऐ, बाकी आह्लें दा थोड़े। एह् चोटी रक्खना विज्ञान ऐ, जनेऊ पाना विज्ञान ऐ। सुहांजने, में केईं जट्टें दे जागत दिक्खे जेह्ड़े यज्ञ बिच सेवा करदे न आनियै, उ'नें जट्टें एड्डियां-एड्डियां बोदियां रक्खी दियां, राजपूतें एड्डियां-एड्डियां बोदियां रक्खी दियां। मेरी ते निक्की जेही ऐ, में इक-दो जट्टें दी दिक्खी, एह् पिच्छें एड्डी-एड्डी झुल्ला दी इ'यां। आहा, रूह खुश होई जंदा। तुस बी अपने जागतें दी बोदियां रखाओ, उ'नेंगी जनेऊ पुआओ, एह् इक संस्कार ऐ। अगर साढ़े कृष्ण भगवान ने एह् यज्ञोपवीत पाया, जनेऊ पाया, पर पुआगे तुस तां जे तुं'दे स्याने बड्डें पाए दे होङन। ते बड्डें गै निं जनेऊ पाए दे ते निक्के कुत्थै रखदे ओ? आखदे, "केह् जरूरत ऐ रक्खने दी?" एह्दे पिच्छे बड़ा विज्ञान ऐ। जनेऊ पाना विज्ञान ऐ, शिखा रक्खना विज्ञान ऐ, टिक्का लाना विज्ञान ऐ, एह् सब कम्म करने चाहिदे। फिर भगवान गुरुकुल च पढ़ने गे। जिसलै भगवान पढ़ने गे ना, उस बेल्लै भगवान दी उम्र 11.5 साल ही होई गेदी, उसलै पढ़ने गे। साढ़े आह्ला अजें 2.5 साल दा होंदा ऐ ते मां लेई पौंदी उसी करान, A for apple, B for ball। एह् जिसलै 3 सालें धोड़ी पुजदा बच्चा, इन्नी देर उसी शुरू होई जंदा, "बोल बेटा, Johnny Johnny, yes papa, eating sugar, no papa।" अग्गें केह् लाइन ऐ? टेलिंग लाइन ऐ। "Open your mouth, हा हा हा।" मैडम बी उसी एह् पोइम सखा दी ऐ, घर आह्ली मां बी सखा दी ऐ, जे नेईं बच्चा याद करदा ते मूंह दे उप्पर पड़ाक, "बोल जॉनी जॉनी यस पापा।" ओह् नेईं बोलदा, चुल्ली पौन दे। तूं केह्ड़ा अंग्रेज बनाइयै कोई फारन भेजना ऐ? हैं? उसी बेचारे गी जमदे लगदी ऐ मार पौन, ते पूरी उम्र ओह् मार गै खंदा रौंह्दा। किश स्कूला आह्ली मैडमां कोला, किश घरा मां कोला पौंदी, किश ट्यूशन आह्ली मैडमां कोला पौंदी। फिर होई जंदा ब्याह्, फ्ही ओह् घर आह्ली कोला निक्खरां पवा दियां पूरी उम्र। ओह् रौंह्दा बंदा बेचारा इ'यां गै। इस करियै बच्चा अगर छोटा ऐ, नेईं कुछ पढ़ा दा, 6 साल तकर बच्चा इक अक्षर निं पढ़ै, मां प्यो ने कदें टैंशन निं लैनी चाहिदी 6 साल तकर। लेकिन जिसलै छेमां साल लग्गी जा, ते फिर उसी एह् जरूर औना चाहिदा, आ से अनार, बड़े आ से आम, छोटी ई से इमली, बड़ी ई से इख। एह् फिर उसी जरूरी ऐ औना। फिर उसी छोटा बड्डा, वन टू जो बी ऐ, छेमीं कोला उसी आना जरूरी ऐ। साढ़े बेल्लै इ'यां गै होंदा रेहा, क्योंकि साढ़े बेल्लै 6 साल कोला बच्चा गौरमेंट स्कूल च नेईं लैंदे ऐ। 6 साल दा होंदा हा ते उसी आ से अनार कायदा पढ़ाया जंदा हा। अज्ज बी तुं'दे आह्ले बी छें दा गै ओह् पैह्ली च पुजदा ऐ। त्रै क्लासां तुं'दे कोला मुट्टे मुट्टे नोट लैने बास्तै प्राइवेट स्कूल खु'ल्ली गेदे न। डैस्कें उप्पर उत्थै उ'नेंगी ब्हाली ओड़ेआ और उप्पर उ'नेंगी चिन्ह लाइयै देई ओड़े दे न। और पैह्ले नर्सरी, LKG, UKG, 3 साल ते गे तुं'दे बच्चे दे। एह् केह् जरूरी ऐ नर्सरी, LKG, UKG? इन्ने काह्ले पेइयै सिद्धे फर्स्ट बिच जान देओ। पर पैसे कुड़कने, नोट आई गेदे न ज्यादा, साढ़ा जागत तौले अंग्रेज बनै। और जिंदे कोल ज्यादा पैसे न, ओह् कान्वेंट स्कूलें च बच्चें गी पढ़ा दे, और मते ज्यादा कान्वेंट स्कूल पढ़ने आह्ले बच्चें दियां खोपड़ियां खराब होंदियां, ओह् तौले गै मार्ग प्रभ्रष्ट होई जंदे। क्योंकि अध्यात्म दे प्रति कोई लैसन नहीं उ'नेंगी मिलदा। और बच्चे गी अगर परमात्मा दा कोई ज्ञान नहीं होया, मंदर नहीं लेता तुसें, कथा विच नहीं लेता तुसें, सत्संग नहीं लेता, अपने देवी देवतें दे, भगवान दे प्रति कोई परिचय नहीं करवाया, उ'नेंगी ज्ञान नहीं करवाया, तो तुआडे बच्चे चाहे केडी भी डिग्री लेई लैन, इ'नें फिसलदे टैम नहीं लाना है। और जेकर बच्चे गी मजबूत बनाना है, तो कोई महावीर दी गाथा सुनाओ, कोई हनुमान जी दी चर्चा सुनाओ, कोई ध्रुव दी कथा सुनाओ, कोई प्रहलाद दी कथा सुनाओ, ताकि तुआडे बच्चे दे अच्छे संस्कार बनन। ओह् बच्चे आज्ञाकारी बनन, बच्चे थुआड़ी सेवा करने आह्ले बनन। गुरुकुल दे विच चौंठे दिनें विच सारी विद्या प्राप्त करियै भगवान कृष्ण वापस आए और फिर अपने मित्र उद्धव गी गोपियें कोल भेजेआ ऐ। किन्ने चिरै बाद कृष्ण आपे नेईं गे, उद्धव गी भेजेआ गोपियें कोल, जा गोपियें दे समाचार लेआ। पर समाचार केह् लैना हा? इत्थै उद्धव गी भक्ति दा रंग लाने वास्तै गै उद्धव गी भगवान भेजदे न। एह् उद्धव और गोपी संवाद बड़ा गैह्रा, और इत्थै कदें-कदें बंदा खुब्भी जंदा ऐ और फिर रज्जियै रोने दा गै मन करदा ऐ। गोपियें सब किश कृष्ण दी खातर बर्बाद करी ओड़ेआ। कृष्ण परतोइयै आए नेईं और गोपियां भी मिलने गी गेइयां नेईं। प्रेम दी एह् नशानी ऐ। प्रेम दे विच मिलन जरूरी नेईं, प्रेम दिल दा होंदा ऐ। अच्छा। उधर, उधर। बारो बार। इधर कोई झांकी आवा दी, हाथी घोड़ा पालकी, बोलो ना, जय कन्हैया लाल की। हुन कृष्ण दी उम्र दिनों दिन बधदी जा दी ऐ। कंस दे ससुर जरासंध न और कंस दी पत्नी जाइयै जरासंध गी सुनाया। 18 बार 23 अक्षौहिणी सेना लेइयै जरासंध लड़ने लेई औंदे न और कृष्ण बलराम ने डटियै लड़ाई कीती। इक बारी नहीं सोचेआ कि एह् नाना जरासंध इन्नी लड़ाई लड़ने गी आवा दा ते केह् करचै। डटियै मुकाबला कीता। बंधुओ, जीवन है ही संघर्ष है। हिम्मत नहीं हारनी। जीवन है गै जिंदगी संघर्ष है। जिंदगी च संघर्ष असें तुसें करना पौना है। भगवान ने 17 बार डटियै मुकाबला कीता और 18वीं बार जरासंध 11,000 ब्राह्मणें गी अनुष्ठान उप्पर बठाए दा है कि अगर कृष्ण गी मैं र्हाई ओड़ेआ ते तुसें मालामाल, नहीं ते जेल। ब्राह्मण बेचारे बैठे दे भगवान दा पाठ करा दे, भगवान अग्गें प्रार्थना करा दे, कृष्ण हारी जा। भगवान सोची ले, पाठ भी मेरा और मेरे गै हारने दी प्रार्थना। भगवान ने सोचेआ, जे मैं नेईं हारेआ, इ'नें ब्राह्मणें गी जेल होई जानी, इं'दा टब्बर टोरा भुक्खा मरी जाना। तो ब्राह्मणें दी खातर बलराम और कृष्ण ने रण छोड़ियै द्वारका दे विच जाई नगरी बसाई और उत्थे जाइयै रौह्न लगे। हुन भगवान मथुरा दा सिद्धे द्वारका विच चलियै सोने दी नगरी दा निर्माण समुंदर दे मध्य विच कीता। उत्थे जाइयै हुन जागत स्याने होई गेदे हे, तो वसुदेव ने बलराम दा विवाह पैह्ले कीता। रेवत नां दे राजा दी कुड़ी रेवती कन्नै ब्याह होया और फिर उसदे बाद विच कृष्ण दा विवाह होया। कृष्ण दे 16,108 ब्याह होए दे न। पैह्ला ब्याह रुक्मणी कन्नै होया ते बाकी दे ब्याह जेह्ड़े होए, ओह् तुसेंगी कल सुनागे। अज्ज तुसेंगी रुक्मणी दे विवाह दी झांकी दे दर्शन और थोड़ी जेही चर्चा तुसेंगी सुनाने आं। एह् रुक्मणी कौन ऐ? खड़े होइयै स्वागत करो, खड़े होइयै स्वागत करो। एह् रुक्मणी कौन ऐ? कि राजसीद भीष्मको नाम विदर्भाधिपतिर्महान्। तस्य पञ्च भवन् पुत्रा कन्यका च वरानना। राजा भीष्मक दी पुत्री ऐ। रुक्मणी। राजा भीष्मक दे पंज पुत्तर न, लेकिन कन्या कोई नहीं। पंज पुत्तर न, पर कन्या कोई नहीं होई। ध्यान देना इधर। राजा भीष्मक ने कन्या दी खातर तप कीता, समुंदर दे किनारे जाइयै तपस्या कीती। और तपस्या पर खुश होइयै लक्ष्मी माता स्वयं कन्या दा रूप लेई आई। इक कमल दे फुल्ल दे विच लक्ष्मी प्रगट होई। राजा भीष्मक दी तपस्या पूरी होई, कन्या दे दर्शन पाइयै कन्या गी घर लेइयै गे। नारद मुनि पुज्जी जंदे न और नारद मुनि ने मुबारक दिंदे न। और क्योंकि नारद गी पता एह् लक्ष्मी ऐ, एह् माता लक्ष्मी ऐ, तो उ'नेंगी, एह् चेयरां इद्धर लाई दियां हियां, ते उद्धर की लेई गे तुस साइड? इद्धर केह् हा? कोल कोल रक्खो। तुस पिच्छे पिच्छे होई जाओ। ओह् जेह्ड़े पिच्छे आए दे, उ'नें बी दिक्खन देओ किश। चलो, थोड़ी थोड़ी पिच्छे पिच्छे, खु'ल्ले खु'ल्ले होई जाओ। खु'ल्ले खु'ल्ले होई जाओ। जिन्नै कोई कलीरा पाना होग, ओह् बारी बारी कन्नै पाओ, बाकी आह्ले बैठो होई जाओ। अपनी अपनी जगह पर बैठो। सारें गी दर्शन करन देओ। जिन्नै कलीरा पाना, ओह् पाओ। जिन्नै बुहाड़ा तमोल देना, ओह् देओ। बाकी इन्ना इन्ना रश नेईं पाओ, अपनी अपनी जगह पर बैठो। देवऋषि नारद गी पता है कि लक्ष्मी माता दा अवतार होया है और देवऋषि नारद लक्ष्मी दे दर्शन करने गी जंदे न। बाल रूप दे विच लक्ष्मी दे दर्शन करदे न और बधाइयां देइयै, मूंह मिट्ठा करियै वापस जान लगदे। राजा भीष्मक आखदे, "महाराज, जे आए ओ ते एह्दा नामकरण भी करी ओड़ो।" तो नारद ने लक्ष्मी दा नाम पाई ओड़ेआ रुक्मणी। सालै 6 म्हीने जिसलै टाइम लगदा ऐ, नारद जी बिच्चों बारे निकलदे जंदे न और लक्ष्मी दे दर्शन करी जंदे। जिसलै 5 साल होई गे औंदे जंदे, इक दिन एह् रुक्मणी जिसलै 5 सालें दी होई, तो नारद ने अपनी लीला कीती, रुक्मणी दा हत्थ पकड़ेआ और मत्था दिक्खेआ। राजे गी आखन लगे, "महाराज, एह् थुआड़ी कुड़ी ते बड़ी लक्की ऐ, एह्दा विवाह द्वारकाधीश कृष्ण कन्नै होना ऐ, एह्दा विवाह द्वारकाधीश कृष्ण कन्नै होना ऐ।" रुक्मणी अदुआं कोला कृष्ण गी मन गै मन पति रूप विच मन्नन लगी, पति रूप विच चाहन लगी। रुक्मणी दा बड्डा भ्रा, ओह्दा नां रुक्मी ऐ। बड्डे भ्रा रुक्मी ने रुक्मणी दा रिश्ता भगवान कृष्ण दी निक्की बुआ दे जागतै कन्नै करी ओड़ेआ, शिशुपाल कन्नै। शिशुपाल दुर्योधन दा दोस्त ऐ ते दुर्योधन आह्ला लेखा गै दुष्ट हा। इक दिन रुक्मणी दे बड्डे भ्रा ने प्यो गी आखेआ, "पिता जी, मैं रुक्मणी दा रिश्ता करी आया शिशुपाल कन्नै, तुस रुक्मणी गी आखी ओड़ो कि ओह् जयमाला शिशुपाल दे गले च पा। स्वयंवर ते होना लोकें गी दस्सने लेई, लेकिन जयमाला शिशुपाल दे गले च गै पा।" रुक्मणी ने जिसलै इन्नी गल्ल सुनी, रोंदी रोंदी अपनी भाबी कोल गेई, जेह्ड़ी रुक्मणी दी बड्डी भरजाई ही, ओह्दे कोल गेई, उसी जाई गल्ल सनाई, आखन, "भाबी, मैं जदुआं दा नारद ने बोले दा ना कि विवाह द्वारकाधीश कन्नै होना, अदुआं दा मैं मन गै मन कृष्ण गी चाह्न्नी आं। तो हून मेरा मन ते कृष्ण दे प्रति ऐ, मैं शिशुपाल दा घर कि'यां बसागी?" मरी जागी, मैं शिशुपाल दा घर नहीं बसाना। तुस बेइया गी बोलो ना। रुक्मणी दी भाबी आखन लगी, "मैं भी भ्रावी तेरे भ्रा सामने नहीं बोली सकदी।" ते रुक्मणी आखन लगी, "फिर मैं नहीं बची सकदी। ब्याह होग ते कृष्ण कन्नै, नहीं ते शिशुपाल दा घर मैं नहीं बसाना।" रुक्मणी दी भाबी ने आखेआ, "फिर तू इ'यां कर, इक कागज लै ते ओह्दे पर लिखियै चिट्ठी ते द्वारकाधीश गी भेजी ओड़। ते आपे तेरी चिट्ठी पढ़ियै द्वारकाधीश आई जाङन।" रुक्मणी ने कागज लैता और ओह्दे पर चिट्ठी लिखन लगी। चिट्ठी पर सवाल भी अपने कोला लिखा दी और जवाब भी अपने कोला लिखा दी। चिट्ठी पर उन्हें लिखेआ कि "श्रुत्वा गुणान् भवन सुंदर शृण्वतां ते, निर्विश्य कर्ण बिभेर्हरतो हंगतायम्। रूपं सदृशं दृशिमतामखिलार्थमलाभम्। त्वय्यच्युताविशति चित्रं पत्रं मे।" चिट्ठी पर लिखेआ कि मैं तुसेंगी दिक्खेआ नेईं, सुनेआ दा ऐ। "श्रुत्वा गुणान्", तुआड़े गुणें गी सुनेआ ऐ। कोदे कोला? नारद कोला। और नारद दी गल्ल सुनियै मैं तुआड़े कन्नै प्रीत पाई। 5 साल दी उम्र च मैं प्रीत पाई ही तुआड़े कन्नै। ते हुन ब्याहने जोगी होई गेदी आं ते मेरे बड्डे भ्रा ने मेरा रिश्ता शिशुपाल कन्नै करवाई ओड़े दा। मैं मरी जागी, पर शिशुपाल कन्नै ब्याह नहीं करना। भगवान सोचन लगे, नारद गड़बड़ी करी गे। नारद आखन लगे, "इन्नै प्रीत मेरे कन्नै लाई लेई, हुन जेकर इसी नेईं बचाया मैं, नेईं एह्दा पाणि ग्रहण कीता, इन्नै मरी जाना ते जिम्मै मेरे लग्गना इन्नै।" दूई लाइन दे बिच लिखदी ऐ कि तुस सोचा दे होने कि कैसी नारी ऐ, जिन्नै दिक्खेआ नेईं, खाली सुनेआ और प्रीत पाई लेई। रुक्मणी आखदी, "ऐसी कौन नारी ऐ जेह्ड़ा तुंदे बारे च सुनियै ओह्दा मन आकर्षित नहीं होऐ?" भगवान गी आखदी, "प्रभु, जेकर तुस मिगी लैने गी आए नेईं ते मेरे प्राण निकली जाने न, मैं इस देह गी त्यागी ओड़गी।" सवाल भी ओह्दे पर, जवाब भी ओह्दे पर, बड़ा लंबा इक पत्र लिखियै इक ब्राह्मण दे हत्थ दित्ता और उसी आखेआ, "जाओ, एह् द्वारकाधीश गी देई आओ।" ब्राह्मण जंदे और द्वारकाधीश गी जाइयै ओह् पत्र पकड़ांदे। भगवान आखदे, "केह् ऐ?" ब्राह्मण आखदे, "महाराज, कोई प्रेम पत्र ऐ।" भगवान आखदे, "पढ़ियै सुनाओ।" आखन लगे, "महाराज, मैं कि'यां सुनां पढ़ियै? प्रेम पत्र ऐ, पता नहीं केह् केह् लिखे दा, केह् नेईं, प्रेम पत्र ऐ।" भगवान आखदे, "ब्राह्मणें कोला कोई छुपाया नहीं ऐ, तुस पढ़ियै सुनाओ ब्राह्मण देवता।" तो जि'यां ब्राह्मण पढ़ियै सुनान लगे, हुन पूरा पत्र पढ़ियै सुनाया ते मगरा ब्राह्मण आखन लगे, "प्रभु जां।" भगवान आखन लगे, "कुत्थै?" आखन लगे, "जिद्धरा आया।" भगवान आखन लगे, "मी बी कन्नै गै लेई चल।" पत्र पढ़ियै भगवान ब्राह्मण दे संग चलियै अंतापुर च आई जंदे, जित्थूं दी रुक्मणी ही। अंतापुर च भगवान पुज्जी गे, क्योंकि चिट्ठी उप्पर लिखे दा हा कि ब्याह कोला पैह्ले कात्यायनी पूजा वास्तै कुड़ी गी घरा बाहर कढदे न। तो ग्रां दे बाहर मंदर ऐ, एह् म्हूर्त ऐ पूजा दा, इन्ने बजे घरूं बाहर निकलना, मेरा लेने दा इक्कै तरीका, होर कोई नेईं। रुक्मणी ने पूरा लिखे दा। रुक्मणी कन्नै 1000 सपाही ओह्दी सुरक्षा लेई। रुक्मणी कात्यायनी पूजन च जा दी ऐ, सैनिक ओह्दी सुरक्षा लेई खड़े न। रुक्मणी मंदर दे अंदर प्रवेश करदी ऐ और कात्यायनी माता अग्गें प्रार्थना करदी ऐ कि मां, मैं तेरे कोला होर कुछ नहीं मंगेआ, बस कृष्ण गी मंगेआ ऐ, मिगी कृष्ण मिली जा बस। कात्यायनी महामाय महायोगिनी आधीश्वरी, नंद गोप गौरी सुतम पति मे कुरुते नमः। प्रार्थना करदी कात्यायनी दी, गले दे बिच्चा फुल्लें दी माला छुड़दी ऐ और झोली च डिगदी ऐ। रुक्मणी दी खब्बी अक्ख फरकन लगदी ऐ। जनानी दी खब्बी अक्ख फरकनी बड़ी शुभ मन्नी जंदी। खब्बी अक्ख जनानी दी फरकै ते शैल होंदी, सज्जी अक्ख फरकै ते फिर किश गड़बड़ी होंदी। बंदे दी सज्जी अक्ख फरकै ते बड़ी शैल होंदी, कोई सज्जन पुरुष मिलदे। जे खब्बी फरकै ते समझी लैना कुतै त्रप्पड़ पौने आह्ले न, संभली जाना उसलै गै। खब्बी अक्ख जिसलै फरकी जा, थोह्ड़ा सावधान होई जाना, कुतै ना कुतै नक्क बढोने आह्ला, बेइज्जती होने आह्ली। अमां इक दो बारी फरकै, जे मती गै फरकै, फिर कुतै डाक्टरै गी दस्सनी। इ'यां निं टैंशन लैनी, फिर कुसै डाक्टरै गी दस्सना चाहिए। इक दो बारी फरकी जा, समझी लैना किश ना किश गड़बड़ी। रुक्मणी दी खब्बी अक्ख फरकी, जि'यां मत्था टेकियै परिक्रमा करन लगी ना, तो परिक्रमा दे मार्ग दे विच भगवान कृष्ण मिलिए। बोलिए द्वारकाधीश भगवान की। रुक्मणी गी जिसलै भगवान मिलिए, आखन लगे, "तुस?" "हां, मैं रुक्मणी, मैं। तुस कोल्लै आए?" आखन लगे, "एह् गल्ल बाद च सनागा तुगी, कोल्लै आया ते कोल्लै नेईं, चल।" रुक्मणी आखन लगी, "जाना कुत्थै ते मिगी ते समझ गै निं आ दी, अग्गें किन्ने सैनिक लग्गे दे न सुरक्षा लेई, और कि'यां जाना?" भगवान आखन लगे, "तू मेरे पिच्छे पिच्छे आ।" और भगवान दे पिच्छे पिच्छे रुक्मणी और अग्गें अग्गें भगवान जा दे, पूरे बाजू बेग च, पूरी मस्त हाथी दी चाल च जा दे। और जिन्ने सैनिक सिपाही उंदे सारे कन्नै नजरां मिलांदे मिलांदे जा दे, मुस्कुरांदे जा दे। कृष्ण दा कैसा स्वरूप होग बंधु, समझो जरा। इत्थै गोपियां अगर भगवान गी दिक्खियै मोहित होई गेइयां, कोई बड्डी गल्ल नहीं ऐ। जिन्ने सपाही लग्गे दे हे सेवा च रुक्मणी दी सुरक्षा लेई, जिसलै उ'नें कृष्ण गी दिक्खेआ, पागल होई गे। जेह्ड़ा कृष्ण गी दिक्खै, जेह्दे कन्नै नजर मिलै, आखै, "ओ हो हो, ओ यार, बंदे ते बड़े दिक्खे, नेहा बंदा नहीं दिक्खेआ यार। ओह् बंदा ऐ, केह् चीज ऐ ओए? आहा हा हा, एह्दे बाल दिक्खो किन्ने प्यारे न, एह्दे गाल दिक्खो किन्ने प्यारे न, एह्दे होठ दिक्खो किन्ने प्यारे न, एह्दी बंसी दिक्खो किन्नी प्यारी ऐ, लगदा सोने दी ऐ। एह्दी पीतंबरी दिक्खो किन्नी प्यारी ऐ, ओ एह्दी चरण पादुका दिक्खो किन्नी प्यारी ऐ। आहा, क्या चाल चलदा, आहा हा, क्या रूप ऐ इसदा।" ओ एह् चेता भुल्ली गेआ अस कम्म केह्ड़ा आए दे आं। ओह् कृष्ण दी सुंदरता दिक्खियै गै पागल होई गे। कौन? सपाही। उ'नें इ'यै चेता भुल्ली गेआ भई अस किस कम्म च आए दे। भगवान रुक्मणी दा हत्थ लेइयै रथ विच बिठाइयै रथ लेइयै जान लगे। रुक्मणी आखन लगी, "रुको प्रभु, रथ मी चलान देओ।" भगवान आखन लगे, "ओह् क्यों?" आखन लगे, "तुस पिच्छे बैठो, दुनिया दिक्खा दी, लोक दिक्खा दी ऐ, कल ही तुंदे उप्पर उंगली उठनी कि कृष्ण रुक्मणी गी लेइयै फरार होई गे, ते मैं रथ चलागी, दुनिया एह् गल्ल आखोग कि रुक्मणी कृष्ण भगवान गी लेइयै फरार होई गेई। तुहाडे उप्पर उंगली नहीं उठनी चाहिदी मेरी वजह कन्नै।" रुक्मणी ने रथ हवा च करी लेआ। रुक्मणी दा भ्रा आया, पुच्छन लगा सैनिकें गी कि रुक्मणी कुत्थै? आखन लगे, "मंदर मत्था टेका दी।" और अंदर जाइयै दिक्खेआ कुछ नहीं। आखन लगे, "मूर्खो, रुक्मणी गायब होई गेई और तुसेंगी पता नहीं लग्गेआ कुद्धर गेई रुक्मणी, केह्ड़े पासै चली गेई?" कोई नहीं बोले, सारे सिर थल्ले करियै। इक सपाही बोलेआ, उन्नै आखेआ, "महाराज, मैं सुना कि रुक्मणी कुत्थै गेई?" आखन लगे, "कुत्थै गेई?" ते ओह् मजाकै च बोलेआ, उन्नै आखेआ, "ओह् लै गेआ, हारां वाला लै गेआ, मुकटां वाला लै गेआ, कुंडलां वाला लै गेआ, लै गेआ भाई, लै गेआ। ओह् मुरली वाला लै गेआ, कुंडलां वाला लै गेआ, हारां वाला लै गेआ, मुकटां वाला लै गेआ।" रुक्मणी दा भ्राऽ आखदा, "मूर्खा, चुप कर, हून लगा रौला पान, पैह्लें की निं बोलेआ?" आखदा, "महाराज, बोलने दे चक्कर च हा में पैह्लें कि में बोलां, रौला पां, भाई लै गेआ। पर में सोचेआ जे लै दा ते लैन गै देओ, जेह्दे कन्नै ब्याह जड़ाए दा शिशुपाल पापी, ओह्दे कोला तां लक्खां गुणे एह् सुंदर ऐ, जोड़ी नंबर 1 ऐ, जे ब्याह होआ दा ते होन गै देओ, इस करी में चुप रेहा।" आखले, "मूर्खो, तुसें ड्यूटी च लगाए दा हा और रुक्मणी दा हरण होई गेआ। चलो पीछा करो।" घोड़े रथ दुआड़े, रस्ते दे विच कृष्ण दा रथ रोकी लिया। भगवान कृष्ण ने रुक्मणी दे भ्राऽ गी पकड़ेआ, रथ कन्नै बन्नी ओड़ेआ। रुक्मणी आखली, "प्रभु, इसी निं मारेओ।" भगवान आखले, "की?" आखले, "मेरे बड्डे भैया न, भ्राऽ न मेरे।" भगवान आखले, "कोई गल्ल निं, जे तेरे भ्राऽ न ते मेरे बी बड्डे साला साहब न हून, में बी मारना निं ऐ, खाली इसी मजा चखाना।" उद्धरा बलराम और वसुदेव सैना लेई आइयै कि कृष्ण स्वयंवर विच कल्ले गेदे न, कोई लड़ाई पंगा निं होई जा। और उद्धरा दा राजा भीष्मक गी पता चलेआ, ओह् बी दौड़ी पे। तो दोनों संबंधी जिसलै कट्ठे होए, राजा भीष्मक ने आखेआ कि नारद ने आकाशवाणी कीती दी ही कि एह्दा विवाह द्वारकाधीश कन्नै होना। तो बच्चे सुनदे नेईं, अपनी मनमानी करदे न। "होई सो जो राम रचि राखा, को कर तरक बढ़ावे साखा।" एह् बच्ची थुआड़ी ऐ, तुस चाहो ते लेई जाओ, लेकिन अग्गें कलयुग आवा दा, लोकें आखना कि कृष्ण और रुक्मणी ने बी नट्ठियै ब्याह कीता हा ते लोकें नट्ठियै ब्याह करने न। इस करियै कलयुग दे विच अच्छा मैसेज आ, और में बी तपस्या करियै इस कन्या गी प्राप्त कीता हा, मिगी कन्यादान दा मौका मिलेआ। तुस द्वारका बिच्चा बरात लेई आओ और विधिवत ब्रह्म विवाह करियै में कन्यादान करां। तो वसुदेव बलराम सैना सहित कृष्ण गी लेइयै वापस चली गे। कृष्ण दी द्वारका विच सांत होई, बुटना लग्गेआ। फिर महाराज सेहरा लग्गेआ, बैंड बाजे बजदे आए। उद्धरा रुक्मणी दी सांत होई, बुटना लग्गेआ। सारे बेह्ड़े म्हल्ले दियां सुहाग गा दियां। फिर महाराज गज्जी बज्जियै ब्याह होया, बरात आई, बरात दा बड़ा स्वागत होया। विधिवत ब्रह्मा ने विवाह पढ़ाया, रुक्मणी दा विवाह बड़ा विधिवत होया। और फिर विवाह करियै रुक्मणी गी विदा कीता। दिक्खो, कुछ अजकल दे नौजवान बच्चे बच्चियां नट्ठियै ब्याह करदे, कोर्ट मैरिज करा दे, कुतै आर्य समाज च ब्याह करा दे। विवाह नौ प्रकार दा ऐ और सब तों उत्तम विवाह ऐ ब्रह्म विवाह। और नट्ठियै ब्याह करना ते केह् ब्याह कीता? इ'यां गै रिश्तेदारें कोला बी कच्चे बने ते मां प्यो कोला बी कच्चे बने, जि'नें जम्मी पालियै संसार दस्सेआ, कुतै उं'दी बी लाज रौह्न देओ। इस करियै नौजवान बच्चें गी इस कथा बिच्चा शिक्षा मिलदी ऐ, कदें बी नट्ठियै ब्याह नेईं करो। रुक्मणी लक्ष्मी ही और लक्ष्मी विष्णु गी प्राप्त होंदी ऐ और कृष्ण विष्णु दा रूप है, इक लीला ही। और नारद ने इस करी बोलेआ कि द्वारकाधीश गी एह् पति रूप विच प्राप्त करै। पर तुसें गी जेह्ड़ी नट्ठियै ब्याह करदियां ना, उ'नें केह्ड़े नारद ने बोली ओड़ेआ तूं फलाने कन्नै नट्ठियै ब्याह करगी? इ'यां गै अपने मन दे भूत चाढ़ी ले सिरै उप्पर और फिर पूरी जिंदगी इ'यां छुपी बुज्झियै ते मूंह थल्लै करियै जीना। जुआनी 4 दिन दी ऐ बच्चो, 4 दिन दी जिंदगी ऐ। एह् जुआनी ऐ, थोड़ी अंधी होंदी ऐ, लेकिन अगर विवेक साथ देऐ, बुद्धि कन्नै होऐ और कोई बड्डें दा मान सम्मान होऐ, परमात्मा दी भक्ति होऐ, ते बंदा फिसलदा नेईं ऐ। बड़े सारे ऐसे बच्चे जेह्ड़े नट्ठी जंदे, मां प्यो रोंदे रौंह्दे, ओह् फिर कुसै ज्हानै जोगे निं रौंह्दे। और जेह्ड़े रुआइयै मां प्यो गी नट्ठियै ब्याह करदे, उ'नें कदें जीवन च सुख निं मिलदा ऐ। एह् पक्की गल्ल मेरी गंढी बनी लैनी। ब्याह जद बी करना, ठीक ऐ, 15 साल कोला कुड़ी जिसलै उप्पर होई जाए, शास्त्री महाराज बी बोली गेदे, अगर 12 साल तकर कुड़ी ऐ तो प्यो जित्थै मर्जी ब्याही देऐ, पर जिसलै कुड़ी 15 कोला उप्पर टप्पी जाए, 30 साल, 32 साल पैह्लें महाराज बोली गे शास्त्री महाराज, जिसलै 15 कोला कुड़ी उप्पर टप्पी जा ते फिर प्यो अपनी मर्जी कन्नै ब्याह नेईं करै कुड़ी दा। फिर कुड़ी गी पुच्छी लै, "कुड़िये, तेरा कुतै मन ते नेईं?" ओह्दी सलाह लेई। जे इन्ने गै शर्माकलू आं, अजकल ऐसा जमाना रेह् दा नेईं, लेकिन कुछ बच्चे हैन जेह्ड़े मां प्यो भ्राएं सामनै नेईं बोलदे। इ'यां घूने बने रौंह्दे ते बाद च चंगाड़ा ठुआलदे। उ'नेंगी चाहिदा ऐ कि ओह् कम से कम जे प्यो सामनै जां भ्राऽ सामनै बोलने दी हिम्मत नेईं, तो अपनी भरजाई कन्नै ते गल्ल करी ओड़ो, जि'यां रुक्मणी ने गल्ल कीती। ओह् जे सक्की भाबी नेईं, कोई ताई चाची जां भाबी गी सनाई ओड़, "भाबी, मेरा फलानी जगह," साढ़ी मम्मी गी सना हा। मम्मी आपूं फिर अपने श्रीमान होरें गी सनांदी, तो बल्लें बल्लें थोह्ड़ी सिक्योरिटी लूज होऐ। इत्थै सिक्योरिटी, मतलब, गल्ल निकलदी निं मूंहा, ते फिर पता चलदा भी कुड़ी लैंह्गा चोली च गै फरार होई गेई, बरात आई दी रेही। सोचो उस मां प्यो दा केह् बीतेआ, उं'दे पर केह् बीतेआ, उं'दी ते जीवन च दाग लाई। इस करियै नौजवान बच्चें गी इस कथा बिच्चा बड़ी शिक्षा मिलदी ऐ कि कदें बी ऐसी गलती निं करो जेह्दे कन्नै अपने मां प्यो गी सिर झुकाना पेई जा। ऐसा कर्म करो कि कोई आखे कि कोह्दा पुत्तर ऐ जां कोह्दी धी ऐ, सिर उच्चा करियै चलचै। फिर वही गीत याद आता है, ना मुंह छुपा के जियो, ना सर झुका के जियो, गमों का दौर भी आए तो मुस्कुरा के जियो। मुस्कुरा के जीना, ऐसा काम कोई नहीं करना। रुक्मणी दा विवाह होया और विधिवत विवाह होइयै फिर रुक्मणी गी अपने अपने, मतलब अपनी द्वारकाधीश दे विच भगवान कृष्ण लेई उत्थे जाइयै रसन बसन लगे। और रुक्मणी दा पहला पुत्र प्रद्युम्न होया। रुक्मणी दा पहला पुत्र भी होया प्रद्युम्न, और प्रद्युम्न गी शंबरासुर नां दे राक्षस किडनैप करियै लेई गे। जेल्लै धोड़ी ओह् प्रद्युम्न परतोइयै वापस आए, 16,107 ब्याह ओल्ले तकर कृष्ण दे होर होई गेदे। एह् जेह्ड़े 16,107 ब्याह होए, तुसें चर्चा कल सुनागे। अज्ज रुक्मणी स्वयंवर तकर गै कथा होई ऐ, ब्याह कराई ओड़े न। अच्छा, हल्ली जै माला पाई नी, फुल्ल फल तुसें बरसाए, में सोचेआ कराई ओड़ेआ तुसें। चलो ठीक ऐ, चलो नेईं कराया, अस ब्राह्मण गी आखगे ओह् अपना वेद पाठ स्टार्ट करन और फटाफट टीवी आह्ला ब्याह करान। जि'यां टीवी च होंदा, लामां फेरे लेइयै। खड़े हो जाओ। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो। हरिः ॐ। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। हाँ, जयमाला पाई ओड़ो। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वजा, मङ्गलं पुण्डरीकाक्ष, मङ्गलाय तनो हरिः। एह् हाल ही ऐ ब्यासियां दा। कु'नें जाना? कुत्थै? घर? उद्धर? एह् ब्यासी, एह् ब्यासी। बस इक भजन गाना नच्चने आह्ला बस। बोलिए वृंदावन बांके बिहारी लाल की। ओ किते साडी गली बलिया, ओ बंसरी बालड़िया, रुक्मणी दा जुड़िया ब्याह, ओ बंसरी बालड़िया, ओ बंसरी बालड़िया, कुंडला बालड़िया। ओ किते साडे भी कर किरपा, ओ बंसरी बालड़िया। सुनो, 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 इक्कै भजन बोलना ऐ। एह् तबले आह्ले मुड़ा आखा दा, "में रियासी जाना कुतै, कोई जगराता ऐ, उत्थै जाना ऐ।" इक भजन गाना ऐ और इस भजन उप्पर जिन्नै जिन्नै नच्चियै हाजरी लगानी, लाई लैनी। की भई ब्याह जुड़े दा भगवान दा, एह् मौका बार-बार थोड़े लगदा। लोकें दे डीजे दे बैंड बाजे अग्गें ते बड़ा नच्चने आं, भगवान दे ब्याह च कोई कर्मे आह्ला गै नच्चदा ऐ। बोलिए बांके बिहारी लाल की जय। जिस जिसने नाचना है, खड़े होके हाजिरी लगाइए। हरि बोल। जित्थै साढ़ी, जित्थै साढ़ी, जित्थै साढ़ी गली बलेआ, ओ बनसरी बाल रेआ। गली बलेआ, ओ बनसरी बाल रेआ। जित्थै साढ़े बी घर फिरा पा, ओ बनसरी बाल रेआ। साढ़े बी घर फिरा पा, ओ बनसरी बाल रेआ। ओ बनसरी बाल रेआ। कुंडला बाल रेआ। जित्थै साढ़े बी, जित्थै साढ़े बी, जित्थै साढ़े बी घर फिरा पा, ओ बनसरी बाल रेआ। जित्थै साढ़े बी घर बलेआ, ओ बनसरी बाल रेआ। हरि बोल। रोज मैं तेरे मंदिर आवां, रोज मैं तेरे मंदिर आवां, रोज मैं तैनूं याद करावां। ए रोज मैं तेरे मंदिर आवां, रोज मैं तैनूं याद करावां। तू ते दिन्ना है, तू ते दिन्ना है, तू ते दिन्ना है रोज भुला, ओ बनसरी बाल रेआ। जित्थै साढ़ी गली बलेआ, ओ बनसरी बाल रेआ। अर्जुन वांगू कोल बिठा के, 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 वांग सुदामा गल नाल ला के, वांग सुदामा गल नाल ला के। कुछ सुने कुछ, कुछ सुने कुछ, कुछ सुने कुछ अपनी सुना, ओ बनसरी बाल रेआ। साढ़ी गली बलेआ, ओ बनसरी बाल रेआ। साढ़े बी घर फिरा पा, ओ बनसरी बाल रेआ। हरि बोल। प्यार तेरे दी भुक्ख बेशामा, प्यार तेरे दी भुक्ख बेशामा। प्यार तेरे दी भुक्ख बेशामा। दे दर्शन दा सुख बेशामा। दे दर्शन दा सुख बेशामा। साढ़ी आ के, साढ़ी आ के, साढ़ी आ के प्यास बुझा, ओ बनसरी बालड़िया। साढ़ी आ के प्यास बुझा, ओ बनसरी बालड़िया। ते साढ़े बी कर फेरा पा, ओ बनसरी बालड़िया। ते साढ़े बी कर फेरा पा, ओ बनसरी बालड़िया। तेरियां उडीकां करनियां पल पल। तेरियां उडीकां करनियां पल पल। लोकी मैनू आखन पागल। लोकी मैनू आखन पागल। तू ते साढ़ी, तू ते साढ़ी, तू ते साढ़ी लाज बचा, ओ बनसरी बालड़िया। तू ते साढ़ी गली वालिया, ओ बनसरी बालड़िया। ते साढ़े बी कर फेरा पा, ओ बनसरी बालड़िया। तेरी अर्जी, तेरी मर्जी। मेरी अर्जी, तेरी मर्जी। मेरी अर्जी, तेरी मर्जी। मेरी अर्जी, तेरी मर्जी। बिन तेरे मेरा कोई नहीं दर्जी। बिन तेरा मेरा कोई नहीं दर्जी। बिन तेरे मेरा कोई नहीं दर्जी। बिन तेरे मेरा कोई नहीं दर्जी। तू आ के, ओ तू आ के, तू आ के दर्द मिटा, ओ बनसरी बालड़िया। ते साढ़ी गली वालिया, ओ बनसरी बालड़िया। ते साढ़े बी कर फेरा पा, ओ बनसरी बालड़िया। आजा, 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 आजा। सांवरिया, ओ आजा, सांवरिया, ओ आजा। सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा, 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 सांवरिया तू आजा। आजा। आजा कन्हैया, तेरी राधा है बुलाए, मुझे क्यों तड़पाए, हर पल तेरी याद सताए, कि श्याम श्याम रोए राधा। सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा। ऐसे नहीं, ऐसे। हरि बोल। याद ना मेरी आई, याद ना मेरी आई, याद ना मेरी आई, हुई क्या बात? कहाँ गए वो वादे किए थे जो मेरे साथ? मन मेरा डोले, कृष्णा कृष्णा बोले, मन मेरा डोले, कृष्णा कृष्णा बोले। आती है याद मुझे तेरी मीठी बातें, बीते दिन बीती रातें, तेरी याद को मन में बसाए, कि श्याम श्याम रोए राधा। सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा। तेरे बिना रे कान्हा, तेरे बिना रे कान्हा, तेरे बिना रे कान्हा, हुआ क्या हाल? मथुरा में तूने जाके भुला दिया मेरा ख्याल। विनती सुन तू आजा, मुझको झलक दिखा जा। विनती सुन तू आजा, मुझको झलक दिखा जा। गोकुल की तूने याद है भुलाई, मेरे कृष्ण कन्हाई, निकला है तू हरजाई, कि भूल गया तू। आजा सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा, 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 सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा, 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 सांवरिया तू आजा। बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। अज्ज नहीं तुस आखा दे भई ओह् आरती करियै घरै गी जाचै। एह् ऐ भक्ति दा रंग। ओह्दी कथा बिच इन्ना जीव मस्त होई जंदा ऐ, टैमा दा चेता नेईं रौंह्दा, बाद च होंदा, "भाई, धारां रेही गेइयां।" ओह् गोपियें दा केह् हाल होंदा होग बचारियें दा, उं'दा घर-बार बर्बाद होई गेआ कृष्ण प्रेम बिच। तो बहुत आनंद बरसा दा, मन नहीं करा दा कि कथा गी विश्राम देचै, क्योंकि समय बड़ा तीव्र गति कन्नै बीता दा ऐ और कल लास्ट दिवस ऐ। सारे विद फैमिली आना, अपने रिश्तेदार सहित, और नौजवानें गी, बच्चें गी सेवा बिच लाना और बजुर्ग बेहियै कथा सुनन। और कल जेह्ड़ी कथा ऐ, ओह् सवेला शुरू होई जानी, कोई 11 बजे कन्नै शुरू होई जानी, क्योंकि कल लंगर प्रसाद भी होना, दूर दूर लोकें धामां आए दे होना, और इ'नें बी सज्जनें बी दूर दूर जाना, तो फिर इ'नें बी लेट होई जंदा। तो कल 11 बजे कन्नै कथा शुरू, ओह्दे कोला पैह्लें हवन, 11 कोला लेइयै 11, 12, 1, 2, 2 बजे तक कथा, फिर ओह्दे बाद च पूर्णाहुति, जलाभिषेक, तो 3:30 तो 4 बजे तक समझी लैओ आरती होई ऐ, सारें दाल भत्त खाइयै अपने अपने घरें गी चली जाना। बाल कृष्ण लाल की। अब खड़े खड़े भगवान दी आरती। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, हे राधा बाले तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुझको रिझाऊं। ओ आरती गाऊं प्यारे तुझको रिझाऊं। हे राधा बाले तेरी